कैसे है भैया जेल जाने के बाद? जेल मोर बर तीर्थ यात्रा है। यही कारण है जिस प्रकार से नेता लोग विदेश जाते हैं, उतने ही बार आप जेल जाते हैं। आराम करे बर सरकार भेजे रहिस जेल में। ऑफ the record सब्बो पुलिस किथे ते एफआईआर के लायक नहीं रहिस गा। तो अब तैयार रहा भारतीय जनता पार्टी अपन सत्ता ला गंवाए बर। ये बयान है कि आप मिसाइल छोड़ते हैं? एमन भेजे मोला जेल एकरे बर हे, ताकि सम्मानपुर के बेशकीमती जमीन ला अपन कोई व्यापारी मित्र मन ला कॉलोनी बनाए बर दिए जा सके। गौशाला है जेल के भीतरी में, गौ माता तक बंदी की तरह यातना भोगत हे। दूध दूहथे उहाँ ना, दूध के संग में खून निकल जथे। अरे बाप रे। हसदेव जंगल ला काठी तान के, अउ जुमला का, एक पेड़ माँ के नाम। माँ के नाम। मोदी का रात को 8 बजे कैमरे में आना और अमित बघेल का कभी भी कैमरे में आना, लोगों का धक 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 शुरू रहता है। एक तो वो नॉन बायोलॉजिकल है, मतलब साक्षात भगवान है। मोदी जी को आपने भगवान कहा और अमित शाह घलो छोटे भगवान हरे। अउ ओकर ले छोटे भगवान हमरो इहाँ हवे, साक्षात विष्णु भगवान। राजनीतिक रूप से आपकी पार्टी कितनी तैयार है? आप एक दिन में 2 करोड़ अउ 2 साल में 1500 करोड़, 1450 करोड़। 1400 करोड़ में चुनाव जीते जा सकत का? कांग्रेस बीजेपी को डरने की जरूरत है, जिस प्रकार का आप कैलकुलेशन कर रहे हैं ना। पता है तोला के घांव पेपर लीक होए हे? 94-98 बार हो गए लगभग। धर्मेंद्र प्रधान के इस्तीफा जउन हे, बस ओतका मितिश्री हो गए। अगर 40 चोर हे, मतलब अली बाबा भी तो हे। अमित बघेल राजनीति करें, बहुत अच्छा है, लेकिन वो सिंधी, मारवाड़ी, सबको गाली देते हैं। अब मैं तोर आगू में बैठ के, "और रोहित जी कैसे हैं, सब बने बने हैं", चिक्कन चिक्कन गोठियाहूँ। पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल और एक तरफ मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी को बिठा दें, क्या बोलेंगे आप? अरे मुख्यमंत्री कोंदा हे, पाँव परत हंव गा। बहुत चेंजेस दिख रहे हैं। मोर सन लाग मत रोहित। एकदम धूप आ रहा है थोड़ा सा, बाकी कोई प्रॉब्लम नहीं। नहीं, आंख बंद होने जैसा लग रहा है और पसीना ज्यादा छूटत थोड़ा। है ना? आप बैठे हो इसलिए। ऐसे नहीं है भैया, घाम में बैठ के मोला बदनाम करत हे, देखत हच ना। ये है असली पत्रकारिता। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप देख रहे हैं आपका favourite podcast show the PS show और मैं हूं आपका होस्ट रोहित सोनी। एक शख्स इसी दौरान हमारे पॉडकास्ट में आए थे और उसी समय हमारा पॉडकास्ट the PS show शुरू हुआ था। आप लोगों ने देखा भी और जमकर वायरल हुआ। करीबन आज तक वो वीडियो चल ही रहा है। अब मैं उन शख्स का नाम बताऊं, उनका व्याख्यान करूं, तो मैं आपको बता दूं, छत्तीसगढ़ के लोग उन्हें कहते हैं, कोई बोलता है हमर ददा हरे, कोई बोलता है हमर बबा हरे, कोई बोलता है हमर बेटा हरे, कोई बोलता है हमर भाई हरे। लेकिन अगर मेरी नज़रों से देखें तो एक ऐसे शख्स हैं जो कई बार चले गए हैं जेल। और जाते क्यों हैं जेल? क्योंकि सिस्टम है फेल। और जब सिस्टम है फेल, जाते हैं बार बार जेल, फिर से मिल जाती है उनको बेल। बेल मिलने के बाद भी जिनको नहीं कस सकते जिन पर नकेल, वैसे हैं हमारे भैया अमित बघेल। तो आप समझ गए हैं, अमित बघेल जी हमारे साथ में हैं। भैया, एक शुरुआत करे के पहली, सबसे पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोले के पहली एक चीज़ अउ बोलूँ भैया, मैं आज हिंदी में पॉडकास्ट करहूँ भैया, चल जाही, कोई दिक्कत तो नहीं? अरे, सब भाषा के सम्मान है, तैं हिंदी में गोठिया, मैं छत्तीसगढ़ी में गोठियाहूँ। काबर, मैं बतात हूँ, अब आप राज्य के फेम नो हो, अब आप नेशनल फेम हरो। पिछले बार जब आप जो भी विवाद होए रहिस हे, डायरेक्ट हमर मुंबई के भाऊ, वो भी आप बर वीडियो बनाए रहिस हे। तो मैसेज जाना चाहिए छत्तीसगढ़ से कि आखिर अमित बघेल ने क्या कहा पॉडकास्ट में। तो मैं हिंदी में पूछूंगा ताकि नेशन वाइड भी जाए ये पॉडकास्ट। शुरू करते हैं सचिन तेंदुलकर के साथ एक अनोखा पॉडकास्ट। ये हमारे सचिन तेंदुलकर मैं इसलिए बोल रहा हूँ कि कोई भी बॉल फेंकूंगा, मालूम है कि छक्का पड़ेगा, चौका पड़ेगा और मेरे सिर के ऊपर से भी कई बातें जाएगी। कैसे है भैया, जेल जाने के बाद अभी? पीएस शो के देखइया सबो भाई बहिनी मन ला जोहार छत्तीसगढ़। जेल ह हमार दूसरा घर है। ऐसे मान के चलो कि अउ दूसर मन बर बनारस, इलाहाबाद धार्मिक स्थल है, पुण्य भूमि हे, उमन हमरो बर पुण्य भूमि हे, लेकिन सबले बड़े पुण्य भूमि हे मोर बर व्यक्तिगत तौर से, मैं जेल ला मानथंव। एकर पीछू के दू कारण। हमार सनातन संस्कृति के हिसाब से भगवान कृष्ण के जन्म होय, भगवान कृष्ण विश्व के सबसे बड़े राजनीति के गुरु हे, अउ ओकर जन्म स्थल ल प्रणाम करे बर गे रहेंव। दूसरा, जतका मोर पुरखा देवता मन भारत माता के आजादी बर स्वतंत्रता के आंदोलन में शामिल होकर के भारत माता ला आजाद कराए बर अंग्रेजी हुकूमत से लोहा लिस, तब ओमन ला जेल में बेड़े गिस। त मोर पुरखा मन के कर्म क्षेत्र हे ओह। मोर बर तीरिथ बरत ले कमती नहीं ओ जगह ह। तो वो जेल ह मोर बर इंस्पिरेशन प्लेस घलो हरे। मोर पुरखा मन के साक्षात्कार होथे जब भी मैं जेल जात हूँ। लगथे मोला कि भारत माता के आजादी में हमर पुरखा मन अतेक जाड़ जाड़ कुर्बानी दे हे, जेल यातना भोगे हे, फांसी में झूले हे अंग्रेजी हुकूमत में, तो छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर 7 महीना, 8 महीना, साल भर बहुत छोटे हिस्सा हे हमर जीवन काल के, अपन दाई के आजादी बर अतका समय बहुत कम समय होथे। पूरा जीवन काल में मान ले जा, 80 साल भी मानथस, तो 8 महीना, 9 महीना ह परसेंटेज वाइज देखबे त कतका होथे, त ओतका कन भी अपन छत्तीसगढ़ महतारी बर नहीं दे सकबो। अउ स्वतंत्रता संग्राम सेनानी के खून हे, छत्तीसगढ़ राज के प्रथम स्वप्न दृष्टा स्वतंत्रता संग्राम सेनानी डॉक्टर खूबचंद बघेल, छत्तीसगढ़िया मन के हित में बोलैया, भारत देश के आजादी बर बोलैया, क्रांति पुरुष श्रद्धेय जगन्नाथ बघेल, स्वतंत्रता संग्राम सेनानी, एमन सब मोर बबा हे। अउ ओकर मन के लहू मोर रग रग में दौड़त हे। त जेल ह महतारी बरोबर मया करके राखथे मोला। एक एक पखरा ह बबा मन बोलत हे, गोठियावत, शहीद वीर नारायण सिंह, ठाकुर प्यारेलाल सिंह, पंडित सुंदरलाल शर्मा, जतका स्वतंत्रता संग्राम सेनानी मोर बबा दाई मन हे, तेकर मन के गोड़ ल परे बर, पाँव परे बर जेल में जाथंव, अइसे मोला एहसास होथे। त जेल ह मोर बर यातना के केंद्र नो हे, जेल मोर बर तीर्थ यात्रा हे। यही कारण है, जिस प्रकार से नेता लोग विदेश जाते हैं जितने बार, उतने ही बार आप जेल जाते हैं। अब नेता शब्द ला खराब झन करो गा, नेता शब्द सिर्फ एके झन ला बने लगथे, नेताजी सुभाष चंद्र बोस। एमन विधायक, सांसद, मंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, गृह मंत्री। एक नेता हजारों हजार प्रधानमंत्री, हजारों हजार मुख्यमंत्री, हजारों हजार सांसद, हजारों हजार विधायक पैदा कर सकथे, लेकिन अतका झन, सब्बो झन मिल करके एक नेता पैदा नहीं कर सके। तो ये मंत्री विधायक मन ह का हे, भारत देश के लोगन मन के खीसा के पैसा ल धर धर के विदेश किंजरत हे। अब मोला जेल जाए बर ककरो पैसा चोराए के जरूरत नहीं हे, मोर छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद मोर बर बहुत हे। जिस कारण से आप जेल गए थे भैया, जो विवाद हुआ, जैसे कि पिछले बार जब हम पॉडकास्ट किए थे तो आपने कहा कि मैं अपने बयान पर कायम हूँ, तो जो भी आपने कहा था, जो विवाद जिस प्रकार हुआ, क्या आप अब भी उस बयान पर कायम हैं? ये मामला ह सबसे पहली तो रोहित माननीय न्यायालय में हे। तो ये विषय में बहुत ज्यादा कहना, काबर कि मैं अभी बेल में हूँ और फैसला होय नहीं। अभी मैं आरोपी हूँ, अपराधी नहीं। तो आरोपी ह बाइज्जत बरी होही कि अपराधी के श्रेणी में आही, माननीय न्यायालय तय करही एला, कोई व्यक्ति तय नहीं करे। अब मोला अपन न्यायपालिका के ऊपर, अपन देश के संविधान के ऊपर, अपन लोकतंत्र के ऊपर पूरा पूरा भरोसा है। ये संगठन, ये पार्टी हमन ला ये संस्कार देथे कि लोकतंत्र में भरोसा करो, संविधान में भरोसा करो, न्यायिक व्यवस्था में भरोसा करो। तो मोला पूरा भरोसा है माननीय न्यायालय के ऊपर में। रिहिस बात कारण का है, भारतीय जनता पार्टी और कांग्रेस पार्टी दोनों के जोन चेहरा है, ना केवल छत्तीसगढ़ में बल्कि पूरा देश में उजागर हो गए हे। एमन कहिथे आने, करथे आने। मोला जेन जेल भेजे के पीछू के कारण हे, ये मन तो राजनीतिक षड्यंत्र में फंस गए हे। जेन मन एफआईआर कराए हे, तेन मन, मैं बूढ़ा देव से एकर मन की कुशलता के कामना करत हौं। ये समाज मन ला भी आँखी उघार के सोचना चाहिए। मोर सवाल सरकार से नहीं, मोर सवाल समाज से नहीं रहिसे, मोर सवाल सरकार से रहिसे। सरकार के पास मोर सवाल के जवाब नहीं रहिसे, तो ये मन अइसने खेलथें, एकर मन के स्वभाव में हे, चरित्र में हे। ये मन अइसने खेलथें कि कोनो समाज ला आगू करके विरोध करा दे, तहाने चरित्र हत्या कर। वस्तुतः मोला जेल भेजे के पीछू जेन ओरिजिनल कारण तेला समझे के जरूरत हे रोहित। जैसे ही मैं जेल गेंव, जब तक हमन बाहिर रहे तन हसदेव एक पेड़ नहीं कट सकत रहिसे। जेल जाते ही 7 लाख पेड़ काटे के फरमान जारी हो गए। जरा सोचो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सेनानी ऐलान कर देतिस कि ये जोन करिया फरमान हे, तेकर विरोध में रैली निकाले जाही, पूरा प्रदेश से आह्वान करत हन, जंगल काट सकत रहिसे। दूसरा, 50-50, 40-40 साल से घर बना के रहत हे सम्मानपुर के बहिनी भाई मन। नकटी। नकटी। वो नकटी नाम ला खतम करे बर सम्मानपुर रखे हे। अब हमन अतेक बदमाश हन कि सम्मानपुर नकटी कहना शुरू कर देन। तो वो सम्मानपुर के जेन भाई बहिनी मन के घर ला उजारे हे, आए बरसात के दिन में, रात के अंधियार में चस्पा करत हे, अगर ये वास्तव में विधि सम्मत काम होतिस, तो रात के अंधियार में काबर नोटिस चस्पा होवत हे? 24 घंटा के समय दे के बुलडोजर काबर होवत हे? तो ये सब नहीं कर सकतिस, यदि अमित बघेल, डॉक्टर अजय यादव जेल से बाहिर रहितिस। तो मुख्य कारण मत जाने, तेकर सेती ये मन एफआईआर करे हे, तेकर सेती हम जेल भेजे हन। एफआईआर वस्तुतः ये मन नहीं करे हे, एकर मन से एफआईआर करवाए गे हे। सत्ता जेकर, पुलिस ओकर, जैसे कही तैसे लिखी हे पुलिस। पुलिस ला अपन नौकरी थोड़ी ना खवाना हे। ऑफ the record सब्बो पुलिस किथे तो एफआईआर के लायक नहीं रहिस गा। मैं वही पूछने वाला रहे हूँ। बाहर कई जगह चर्चा है कि भले ही अभी मामला न्यायालय में है, लेकिन आप तो गाली वाली कुछ नहीं दे रहे हो, तो एफआईआर होइस किसने? सॉलिसिटर, एक्स सॉलिसिटर जनरल, कांग्रेस के शासनकाल में जेन रहीन, वो ह बयान दे हे कि ऐसे कोई वक्तव्य नहीं दिए गए जेकर से एफआईआर भी किया जा सके। अब ये सत्ता के दुरुपयोग आय कि नो है कि एफआईआर करके 7.5 महीना जेल में राखे गिस। अउ षड्यंत्र पूर्वक 2 साल बाद बलौदा बाजार अग्निकांड मामला में गिरफ्तार करे गिस। पूरा छत्तीसगढ़ ला समझ में आवत हे कि सिर्फ अउ सिर्फ राजनीतिक षड्यंत्र के हिस्सा हे। माननीय सुप्रीम कोर्ट भी ये बात ला दबे जबान में जरूर कहिस, लेकिन कहिस कि का करत हे छत्तीसगढ़ सरकार? आरोप तो बड़े बड़े लगा देथे, एक ठन सबूत नहीं, तो सबूत के कमी के वजह से मोला जमानत मिले हे। माननीय सुप्रीम कोर्ट के वर्डिक्ट ला देखे जाए तो ये समझ में आथे कि ये सरकार निकम्मा सरकार हे, एकर तीर करे बर कुछ नहीं हे, सिवाय कुछ उद्योगपति मित्र मन ला छत्तीसगढ़ ला सौंपना चाहत हे, छत्तीसगढ़ ला खोखला करना चाहत हे, छत्तीसगढ़ ला बर्बाद करना चाहत हे अउ छत्तीसगढ़ से यहाँ से निकल जाना चाहत हे। अउ हमर रहत ले छत्तीसगढ़ महतारी के संग में ऐसे होवन नहीं दन। छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के संवैधानिक अउ मौलिक अधिकार ला कोनो तुर्रम भोंगा चन रहा है, ओला नंगावन तो नहीं दन। गुंडाधुर वीर नारायण सिंह खून एती अंदर में हे, राजा गुरु बालक दास अंदर में हे, ठाकुर प्यारे लाल सिंह, बैरिस्टर छेदी लाल अंदर में हे, डॉक्टर खूबचंद बघेल, गुरु घासीदास बाबा के आशीर्वाद हे। कैसे करन देबो, कैसे हो जाही? एमन जतको डरवा लें, स्वतंत्रता संग्राम सेनानी के नाती हूँ, अउ जतका झन के नाम लेवत हूँ, सब स्वतंत्रता संग्राम सेनानी। अंग्रेज मन नहीं डरवा सकिन मोर पुरखा मन ला, तो ये करिया अंग्रेज मन डरवाही मोला? नहीं डरवा सके। सत्ता के नशा ह बहुत जल्दी उतर जथे। अब एकर संगे संगे एक ठन अउ बात बता देत हूँ, बिल्कुल। ये कोई जादूगरी नो है। भारतीय जनता पार्टी कर पहली के सरकार मोला 15 साल जेल में रखिस, 100 दिन के। 15 साल के सरकार 15 सीट में सिमट गए। ओकर बाद कांग्रेस के सरकार मोला 6 महीना जेल में भेजिस, 6 महीना बर। हसदेव के आंदोलन ल करत करत 71 सीट के सरकार 35 सीट में आ गे। अब ये दे फेर ये जेल भेज दिस, रिकॉर्ड टोर दिस सबके। 7.5 महीना, 7 महीना 17 दिन जेल में। गिरफ्तारी तो ओकर पहली हो गे रिहिस हे, मैं गिरफ्तारी दे रहेंव। कतक सीट आही बीजेपी के? इकाई में रही बीजेपी। अउ ये मोर जादूगरी नो हे, मोला कोई भ्रम नहीं हे। सरकार बनाथे अउ बिगाड़थे कोन? लोगन मन, जनता। लोगन मन। कोन लोगन मन? छत्तीसगढ़ के लोगन मन। छत्तीसगढ़ के लोगन मन मोला अतेक अगाध मया करथे कि जेन जेन भी सरकार मोला जेल भेजे, ओकर सुपड़ा साफ करे। तो अब तैयार रहा भारतीय जनता पार्टी अपन सत्ता ला गंवाए बर। अउ भैया, 2028 के चुनाव में संपूर्ण छत्तीसगढ़ ये बात ला लेकर के संकल्पित हे, किरिया खा डरे हे, ये दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल के विदाई करबो अउ छत्तीसगढ़ियावादी सरकार छत्तीसगढ़ में बनाबो। मैं राजनीति में भी आऊँगा भैया, लेकिन उससे पहले जैसे मैं बयानों की बात कर रहा हूँ आपके, आपके बयान ऐसे रहते हैं, एफआईआर वाली स्थिति रहती है ज़्यादातर बयानों में। तो आखिर आप बयान, ये बयान है कि आप मिसाइल छोड़ते हैं कि मतलब किसी का घर टूट गया कि क्या हो गया? रोहित भाई बहुत अच्छा बात कहे। घर अउ मकान, सरकार के हैसियत नहीं है कि ककरो घर बसा सके। सरकार के अतके हैसियत है कि वो मकान दे सकथे। घर तो रहने वाला मन बनाथे, अउ आज मकान नहीं टूटे सम्मानपुर के, घर टूटे हे। अउ जब ककरो घर टूटथे ना रोहित, अउ वो छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के, तो आत्मा कलपथे अउ मन से बद्दुआ निकलथे, चाहे वो सरकार ककरो हो। हमन अपन समस्या के निवारण बर, समस्या के निराकरण बर ओमन ला वोट दे करके अपन प्रतिनिधि चुने हन ना। आज वही प्रतिनिधि मन हमर मन के समस्या बन गे। समस्या निराकरण करे के बजाय समस्या बन गे। कैसे समस्या बन गे? सरकार काय कहत हे, विधायक सांसद कॉलोनी बनाएंगे। कोन अतका भिखमंगा विधायक अउ सांसद हे, जेकर तीर रहे बर घर नहीं है? जतका विधायक अउ सांसद मन चुनाव लड़े हैं, चुनाव आयोग में अपन प्रॉपर्टी के पूरा ब्यौरा दे हे। 90 विधायक, 11 सांसद, सबके प्रॉपर्टी के ब्यौरा निकालवावत हों। अउ ते मोर ले ज्यादा आजकल के युग के स्मार्ट लइका हच, तुमन ज्यादा अच्छा से जल्दी जल्दी निकाल सकत हो। मैं तहूँ ल काम जोंगत हूँ। एकर मन के कतका संपत्ति तेकर ब्यौरा ल निकाल के दे। का अभी भी एमन ला मकान के जरूरत हे? का अभी भी एमन ला कॉलोनी बनाए के जरूरत हे? अगर सरकार ला लगथे कि एमन ला कॉलोनी देना चाहिए, एकर बर मकान बनाना चाहिए, तो नवा रायपुर में बड़े जान भाठा हे ना, वहाँ अलाट करय, बनावय, बड़े बड़े बंगला देवय, कोई दिक्कत नहीं। लेकिन मोर बसे बुसाए गांव, तेकर मन के घर ला उजाड़ही तो आत्मा कलपथे, अउ कलपना भी चाहिए। लेकिन एक चीज आपको मानना पड़ेगा, इत्तेफाक आप रखते हैं कि नहीं पता नहीं, मोदी का रात को 8 बजे कैमरे में आना और अमित बघेल का कभी भी कैमरे में आना, लोगों का धक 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 शुरू रहता है कि अगर ये आ गए तो पक्का कुछ ना कुछ गड़बड़ करेंगे। भैया देखो, मोदी जी हा इंसान नो हे भैया, अउ ओतेक जड़ महापुरुष महात्मा के संग में मोर तुलना करना, समझ लो कि ओतेक बड़ महापुरुष के घनघोर अपमान है। एक तो वो नॉन बायोलॉजिकल है, मतलब साक्षात भगवान है, तो भगवान ला सिर पैलगी किए जाथे, ओकर से याचना किए जाथे, ओकर से प्रार्थना किए जाथे। अउ मैं माटी, मैं माटी, मोर ओकर कहाँ तुलना। अउ मैं तो बार बार हमर भगवान ला, देश के सबले बड़े भगवान, हमेशा ओकर से पैलगी करके निवेदन करथंव। हमर छत्तीसगढ़ में दू किस्म के मान्यता हे, धार्मिक मान्यता, एक ला मारन किथन अउ एक ला सेत किथन। त मारन वाला देवता ह बोकरा मानथे, सेत वाला देवता ह लिम्बू मानथे। मारन के जब देवता ल मनाना रहिथे त बोकरा पूज के मनाथन, अउ सेत के देवता रहिथे त लिमऊ पूज के मनाथन। मैं ये देवता ला, एह मारन ए के सेत ए, बता दे, हम ओइसने पूजा कर लेबो, हम ओइसने ओला पूज लेबो, ओला ओइसने मतलब खुश कर लेबो, छत्तीसगढ़ ला बख्श दे बस। जतका इहाँ बाहिर ले आए हे गिधवा मन, तेकर मन से बचा ले, सब ला इहाँ रहे के अधिकार हे। लेकिन मोर लोग लइका मन के अधिकार ला नंगाए के अधिकार कोनो ला नहीं हे। नौकरी आउटसोर्सिंग से, व्यापार आउटसोर्सिंग से, राजनीति आउटसोर्सिंग से, धर्म नीति आउटसोर्सिंग से। आउटसोर्सिंग के जेन बड़े बीमारी हे, ये बीमारी से निजात देवा दे भगवान, साक्षात ब्रह्मा, विष्णु, महेश, जेकर भी अवतार होही, हमर बर तो भगवान हे। आपका एक वीडियो बहुत वायरल हुआ था, मैं देखा था। मोदी जी को आपने भगवान कहा और अमित शाह घलो छोटे भगवान हरे। अउ ओकर ले छोटे भगवान हमरो इहाँ हवे, साक्षात विष्णु भगवान। छत्तीसगढ़ में साक्षात विष्णु खतरनाक हो आप। हाँ। वो छोटे नो, वो मंझला भगवान हे। मैं भई अब प्रवचन ला देखत रहिथंव तो एक झन वो प्रवचनकार केहे कि साक्षात का ब्रह्मा के अवतार, पता नहीं अइसे कुछु केहे रहिसे। अउ वो तो फेर मतलब समझ ले कि सबले बड़े भगवान हे। अउ सबले छोटे भगवान अभी हमर छत्तीसगढ़ प्रदेश के मुखिया बने हे। उहू ल पैलगी करत हन भई, ते मारन सेत त बता दे, जइसन कहिबे तइसने तोर पूजा कर लेबो, लेकिन छत्तीसगढ़ ला बख्श दो। अब रहिस बात अमित बघेल के, अमित बघेल काय बात करथे, काय गोठियाथे? कोई अलग से रॉकेट साइंस गोठिया देथे? छत्तीसगढ़िया मन के पीरा ला, छत्तीसगढ़ महतारी के पीरा ला गोठियाए के कोशिश करथंव। त ककरो पीरा ल गोठियाए से ककरो पेट पीरा शुरू हो जही, एमा मोर दोष नहीं हे, त मोर लोकतांत्रिक अउ संवैधानिक अधिकार हे। जेन मोर माटी के साथ में अन्याय करे के कोशिश करही, तो ये बात ला मैं स्पष्ट तौर से बोलूं, चाहे मोला फांसी में झुला दे, मैं अपन छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के अधिकार ला नंगावन नहीं दंव, जब तक मैं जियत हंव। या त मोर मार डरो। मैं ज्यादा ज बोलथंव, अतेक तकलीफ हे ये भाजपा अउ कांग्रेस के मन ला, त दोनों झन में, वैसे भी दोनों झन मिले मुला हे, दोनों झन मिल मुला करके कोनो मेर ले काहीं लान दव, अउ उड़वा दव महू ला। मोर मुंह बंद कराए के सिर्फ एक रास्ता हे, मौत। मोला मार डरो, मोर मुंह बंद हो जाही। जेल उल में काम नहीं बने। जेल भेजत रहू, वापस आवत रहू, कतका दिन ले रखू जेल, कतका दिन ले? संविधान हमू मन पढ़े हन, हमरो भाई बहिनी मन ह अदालत में खड़ा होकर के जिरह करत हे माननीय न्यायालय के समक्ष। वो दिन सिरागे जब दूसर के पर के भरोसा में हमन कानूनी लड़ाई लड़त रहेन। अब तो हमर लइका मन सजोर हो गए हे, ओकर दम में लड़त हन कानूनी लड़ाई ल, अउ ठीक से कानूनन लड़े जात हे, तो दिक्कत कुछु नहीं। मोर बोली से का छत्तीसगढ़ परेशान हे कि कौन परेशान हे, ये बड़े प्रश्न हे। आप जेल में रहे, इस बार आपको कौन सी कौन सी ऐसी बातें जो आपको अलग महसूस हुआ जेल में, या कुछ सीखी होंगी? मतलब, लोग जानना चाहते हैं कि अमित बघेल जब जेल में रहे, क्या कुछ सीख करके, नयापन सीख करके आए? मैं जब जेल में रहेंव, ये बार बड़ा अलग अनुभूति हे। माने बाकी जेल यात्रा के हिसाब से देखबे तो ये बार के जेल यात्रा हे, ये बड़ा अलग संस्मरण हे ओकर, एक अलग अनुभव हे, एक अलग अनुभूति हे। ये बार जब मैं जेल गेंव, तो मोला डॉक्टर राम मनोहर लोहिया जी सुरता आइस। समाजवाद के जनक, समाजवाद के प्रणेता, मोर गुरु। जेल में समाजवाद सिरतोन में देखना है तो जेल में जाके देखना चाहिए। बहुत बड़े विश्वविद्यालय हे जेल ह, जेन सिखोथे, ए दुनिया के, ए विश्व के कोनो मेर अइसे नहीं हे जेमा सिखाए जा सके जेन जेल सिखोथे। ए बार तो मैं सामान्य बैरक में रहे हंव, सामान्य बंदी मन के संग में रहे हंव, सामान्य कैदी की तरह मोला रहना रहिस ए बार। मैं आग्रह करे हंव, मोला कोई वीआईपी ट्रीटमेंट नहीं चाहिए। वही पूछने वाला था मैं कि कौन सा बैरक मिला, मैं सामान्य बंदी की तरह रहे हंव, सामान्य रूप से रहे हंव। मोर बैरक में जतका जन भी बंदी मन रिहिन हे, तेनो मन एकदम घुल मिल के रहय, कोई माने वीआईपी कल्चर नहीं, कुछ नहीं। जैसे एक ठन चड्डा पहिने हो तो बस उही में दिन भर रहना। मोर पूरा जेल उही में निकले हे। कभी वीसी पीसी रहय तब कपड़ा पहिरंव। खाना पीना? खाना पीना तो ना पूछो तो ज़्यादा बेहतर हे। उहाँ के खाना ह मजबूरी में जिए बर खाथे। कोनो भी जेन दिन रिहाई होथे ना रोहित भाई, जब रिहाई होथे त मोर आग्रह हे तोर भाई मन ला भेज के, जेन ये टेक्नीशियन मन भेज के, या त खुद जा करके सिर्फ एके प्रश्न करो, जेल कैसे रहिस एला मत पूछना, खाना कैसे तेला पूछना, बस एक ही प्रश्न में जवाब मिल जाही, एक ही प्रश्न में जवाब मिल जाही। अब ये तो बंदी के स्थिति हे। जेन मन गौ माता किथे, हमन गौ ला माता मानथन। त जेन मन गौ माता किथे, ओकर सरकार बने हे, गौशाला हे जेल के भीतरी में। गौ माता तक बंदी की तरह यातना भोगत हे। ओकर आँखी ले निरंतर आंसू बोहावत हे। रोवत रोवत आँखी अंधरी होगे गाय, अंधरा होगे बछवा, अंधरी होगे बछिया, अंधरा होगे गोल्लर। पहिली बार में देखेंव कि गाय बइला मन तक अंधरी अंधरा होथे, उहू जेल भीतर। बाहिर में कतको झन गाय बइला किंजरत हे, एको ठन अंधरी अंधरा नइ होवय। जेल में अइसे का यातना हे जेकर कारण अंधरी अंधरा होवत हे? अउ वाह रे गौ सेवक हो, दाई ला अइसने छोड़ दे, दाई के नाम से सिर्फ राजनीति करहू। गौ माता हे कहिहू, मानना नहीं है। मैं तो सरकार से आग्रह करत हौं, ठीक है, तुमन बंदी मन ला नहीं छोड़ सकव, काबर कि संविधान से बंधे हुए हो। गौ माता मन काय अपराध करे, तुमन ला जेल में यातना देवत हो, न ठीक से खाए बर चारा हे, न रहे बर छइहां हे। पानी गिरथे, कनिहा कनिहा भर पानी में उमन ला खड़े होए बर मजबूर रहिथे। दूध दुहथे उहाँ ना पहाटिया मन, दूध के संग में खून निकल जथे। अरे बाप रे। मैं गौ माता के व्यथा ला देखे हौं ना, त मोला तो बंदी मन के व्यथा नानकिन लागे ल धर लिस, छोटे लागे ल धर लिस। अतेक तकलीफ में हे। मैं गौ सेवक भाई मन ला हाथ जोड़ के तोर चैनल के माध्यम से निवेदन करत हौं, ये सरकार से हाथ जोड़ के आग्रह निवेदन करत हौं, कम से कम बंदी मन के रिहाई नहीं हो सकत हे, गौ माता के रिहाई कर दव। ओकर मन के, अरे छोड़ दव रोड में, हमन पोंस लेबो अपन गौ माता ला, तुमन गौ माता ला रख के एहसान मत करव, परेशान मत करव, दाना भूसी नहीं है, सिर्फ दुहत हे। बछिया पैदा होवत, बछवा पैदा होते ही मर जावत हे, पेट भीतरी मरत हे। जब ठीक से पोषण नहीं मिलही, त बच्चा जच्चा कैसे ठीक रही? बहुत रोना हे। अउ जेन देश में गौ माता ह राष्ट्रीय माता के मुहिम छेड़े जाथे, वो देश के जेल में गौ माता की ये दुर्गति होथे, तो बहुत तकलीफ होथे रोहित, बहुत पीड़ा होथे। जेल में ये हालत है। बहुत गंदा स्थिति हे। अउ मैं तो कहिथंव, ये जोन गौशाला बने हे, जेल के बाहिर करा, हमन अपन अपन हिस्सा के दाना चारा दे के आ जाए करबो, काबर कि गौ माता के हिस्सा के चारा तो भ्रष्टाचार के भेंट चढ़त हे। यहाँ जेल भ्रष्टाचार के सबले बड़े केंद्र हे। बंदी के हक के पैसा तो खाते हे, गौ माता के हक के पैसा खाए जाथे। काकर संरक्षण में खाए जाथे, ये ककरो से छुपे नहीं हे। सरकार चाहे तो गौ माता के साथ में अतका अन्याय अत्याचार हो सकथे? ये बहुत बड़ी विडंबना है, मतलब। बहुत बड़े विडंबना है, लेकिन वो गौ माता ला देखने वाला कोई नहीं है, गौ माता ला दइसने आ करके कोनो बोलने वाला नहीं है। गौ माता के तत्काल रिहाई होना चाहिए। और मैं अपन संगठन के पदाधिकारी मन से भी आग्रह निवेदन करत हूँ, गौ माता के रिहाई बर एक बड़े आंदोलन खड़ा कराओ। ये पहली बार मैं जेल के अंदर की गौ माता से जुड़ी हुई यातनाएं के बारे में सुन रहा हूँ मैं। ये बहुत बड़ी विडंबना है। अमित भैया, अगर मैं आपकी राजनीति के बारे में बात करूं, कुछ बदलाव जेल से आने के बाद में आप करने जा रहे हैं या वही आंदोलनकारी रवैया रहेगा, वही पैंतरा रहेगा, वही पैमाना रहेगा? बदलाव के जरूरत का हे? मैं जइसे हंव तइसने बने नइ लागत हंव रोहित? या छत्तीसगढ़ के मन कहत हे कि अब अमित बघेल ला बदल जाना चाहिए? मैं लोकतांत्रिक आदमी हंव। अगर मोला छत्तीसगढ़ हुकुम करही, ते कोंदा हो जा त मैं कोंदा हो जाहूं। छत्तीसगढ़ मोला हुकुम करही, आदेश दिही कि तोला ये आंदोलन ला बंद कर देना चाहिए, मैं तुरते बंद कर दूहूं। छत्तीसगढ़ मोला हुकुम करही, शिक्षा के व्यवस्था ला नइ सुधारना, इसने रहन दे, हमर लोग लइका मन अड़हा बने रहय, मत बोले कर ते ह, मैं नइ बोलहूं। छत्तीसगढ़ में स्वास्थ्य के व्यवस्था गड़बड़ हे, अगर छत्तीसगढ़ चाही कि मोला नइ बोलना हे, त मैं उहू म नइ बोलंव। बेरोजगारी के जेन आलम हे, आउटसोर्सिंग से राजनीति, आउटसोर्सिंग से धर्म नीति, आउटसोर्सिंग से तमाम चीज हर होवत हे। अउ तेकर बाद यदि छत्तीसगढ़ खुश हे, संतुष्ट हे, अउ अमित बघेल ला कुछ नइ बोलना हे, छत्तीसगढ़ आदेश कर दे, कल से चुप। मैं लोकतांत्रिक व्यक्ति हंव, मोला छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के जेन हुकुम होही, मैं हुकुम ला पालन करे बर तैयार हंव। भैया, एक सवाल लोगों के जहन में ये है कि अमित बघेल राजनीति कर रहे हैं, बहुत अच्छा है, हमको देख करके अच्छा लगता है राजनीति कर रहे हैं, लेकिन वो सिंधी, मारवाड़ी, सबको गाली देते हैं और राजनीति में अंततः फंडिंग की ज़रूरत होती है, क्योंकि बिना फंडिंग के तो आप भले कितनी भी राजनीति करें भैया, लेकिन ये सत्य बात है कि आपकी राजनीति के बाद भी छत्तीसगढ़ियों को समझ में आखिर कब आएगा, क्योंकि आखिर में चुनाव के समय चलता है साड़ी बिछिया, और वो भी नकली बिकता है। फंडिंग की सख्त ज़रूरत। लोग ये कह रहे हैं कि अमित बघेल फंड कहाँ से लाएंगे? मंगलसूत्र घलो अभी मैं सबसे ज्यादा उठाऊं मामला ला। हाँ, नकली। नकली वाला। ठीक है रोहित भाई, ऐसे एक जगह तो दिखा दो कि मैं एमन ला गारी दे हंव। ये नैरेटिव सेट करे जाथे भारतीय जनता पार्टी के जेन मन कार्यकर्ता हें, कांग्रेस पार्टी के जेन मन कार्यकर्ता हें, नैरेटिव सेट करथे। ये मन अपन समाज के प्रति वफादार नहीं हे, ये मन अपन राजनीतिक दल के प्रति वफादार हे। कितना बड़े विडंबना हे। मैं गारी देथंव, कोन मेर दे हंव, कइसे गारी दे हंव, कोनो मेर वीडियो क्लिप होही, कोनो मेर अउ काहीं होही, देखावय तो। माने कौआ कान ला धर के लेग गे, त कान ला टमड़े के बजाय कौआ कती मत दौड़ाव गा। हमर मन के संस्कार में नहीं हे गारी गल्ला देना हे। लोकतांत्रिक विरोध करना संवैधानिक अधिकार हे, अउ ये हमन करत रहिबो। अउ एकर पहिली के जेन मुख्यमंत्री रहिसे, विरोध तो ओकरो करेन, जेन छत्तीसगढ़ के खिलाफ में, छत्तीसगढ़ के अहित में कदम उठाही, ओ छत्तीसगढ़ के विरोध ल झेले बर तैयार रहय। छत्तीसगढ़िया मन के अंतस में जेन पीरा हे, या तो सरकार तय महसूस कर ले, जोहार छत्तीसगढ़ पार्टी तो महसूस करत, तेकर सेती वो बात ला रखत हे, अउ सार्वजनिक रूप से रखत हे, अउ रख के भागत नहीं हे, सामना करत हे। नहीं तो जेन मन भी मोर व्यवहार, मोर बातचीत ला देख करके मोर खिलाफ जेन नैरेटिव सेट करे के काम करत हे, एक दिन बला लेन भाई तोरे पीएसओ में, हो जाए आगू आगू में। अब कोई यहाँ तलवार, भाला, बंदूक, लौठी, बेड़गा के लड़ाई नो हे, ये लड़ाई तो विचारधारा के। मोर विचारधारा, मोर पार्टी के विचारधारा, मोर संगठन के विचारधारा अगर कोनो मेर गलत हे, त मोला रोके छेके, मोला जवाब दे, तहीं प्रश्न कर, अउ पूछ न गा। अउ हमन ह कुकरी लड़ाई कस नहीं लड़ने वाला। तार्किक बात होही, संवैधानिक बात होही, सारा चीज बात होही। बला ले अपने पीएसओ में, मैं तोर सन में बैठे बर तैयार हूँ। लेकिन ये जबरदस्ती के नैरेटिव सेट गढ़े के, अउ एमा बहुत माहिर हे भारतीय जनता पार्टी अउ आरएसएस। मने बात ला कैसे ढंग के घुमाना हे, एकर मन के डॉक्टरी हे एमा। बहुत अच्छा से। मोरो प्रशिक्षण उही बेड़ा से होय हे। हाँ, जेन भाषा में सवाल करे जाथे, मोर पुरखा मन मोला सिखो के गे हे। जवाब वही भाषा में देना है। मोर बोले के अंदाज तीखा है, त कोन मेर तीखा लग जाथे? शब्द चयन मोर अच्छा नहीं है, त फिर छत्तीसगढ़ी नहीं आवे। या तो फिर छत्तीसगढ़ी भाषा सीख लव, एकर मरम ला समझ लव, एला जान लव, तेकर बाद विरोध करहू। मेन चीज क्या है? आए बर बहुत दिन ले इहाँ आके रहना अउ छत्तीसगढ़ी भाषा ला नहीं जानना, बस ओतके जानना जतकम तुहर व्यापार उद्योग चल सके। अउ ओकर बाद न भाषा के सम्मान करना, न संस्कृति के सम्मान करना, इहाँ के लोगन मन के सम्मान नहीं करना। तो भैया, तोला इहाँ शरण दे हे, शरणार्थी हे ते छत्तीसगढ़ में, अउ तोला शरण दे करके तोर जीविकोपार्जन बर, तोर राजनीति बर, तोर समाज नीति बर, तोर धर्म नीति बर तोला शरण नहीं दे हे। तोला शरण दे हे तोर रोजी रोटी रोजगार बर। अब ते इहाँ अपन भाषा ल थोपबे, अपन संस्कृति ल थोपबे, ये तो बर्दाश्त नहीं। अउ संविधान भी एकर इजाजत नहीं दे। पहली मोर भाखा, पहली मोर संस्कृति, पहली मोर लोग लइका, पहली मोर छत्तीसगढ़, ओकर बाद बाँच गे त सब बर रास्ता खुले हे। वैसे भी हमन पहुना ला ऊंच पीढ़ा देथन, ये छत्तीसगढ़ी संस्कार में है। लेकिन ऊंच पीढ़ा देवत हन तेकर मतलब नहीं है कि हमार खांध में चढ़ के कान में सुसु करे काम करबे। मतलब छत्तीसगढ़िया का शोषण ना करे, आपका मूल यही कहना है। सोच, सोच। हाँ। और भले ही वो बाहर का व्यक्ति रहे तो भी वो छत्तीसगढ़िया कहलाएगा, बस शोषण ना करे, अपना काम करे और अपने देवी देवताओं को भी पूजे तो कोई दिक्कत नहीं है, लेकिन छत्तीसगढ़िया देवी देवताओं को पूजे। हाँ भाई, धार्मिक स्वतंत्रता संविधान देथे, सांस्कृतिक स्वतंत्रता संविधान देथे, त का सिर्फ ओमन आहे तेने मन ल भर देथे? भारत देश के हिस्सा में नहीं आवे का छत्तीसगढ़ ह? कि हमर देश के संविधान छत्तीसगढ़ बर लागू नहीं होवे? बिहार में इहाँ के प्रभारी आथे, त इहाँ कहिथे, "हम लोग राष्ट्रीय हैं, क्षेत्रीयता की बात नहीं करेंगे।" दोहरा चरित्र देखना रोहित। और जब बिहार में जाथे, त उही मनखे ह बिहार में बिहारी फर्स्ट। ये दोहरा चरित्र नो है। छत्तीसगढ़ में देश और तोर प्रदेश में राज्य वन। राज्य वन। तो ये दोहरा दोगला नीति लोकतंत्र कभू बर्दाश्त नहीं करे। एके लाइन में लेके एके रद्दा म रेंग। तोर बर आने सिद्धांत अउ छत्तीसगढ़ बर आने सिद्धांत, ये नहीं चले भाई। मतलब जेल से आने के बाद भी आपका आक्रामक अंदाज वही रहेगा, या आपको जेल नहीं बदल पाता, या आप क्या करना चाहते हैं? मैं केहेंव ना, मोला चुप कराना है तो मोर हत्या करा दे, आखिरी इलाज है, एकर पहली कोई इलाज नहीं है। और इस बात आक्रामकता के, ये अइसने मैं गोठियात हूँ। अब मैं तोर आगू में बैठ के, "और रोहित जी कैसे हैं, सब बने बने हैं, का साग खाए?" चिक्कन चिक्कन गोठियाहूँ। जैसे विषय तैसे ओकर हिसाब से जवाब। मोला बने बने पूछबे त महूँ तोला बने बने पूछहूँ। ते मोला अंतस के गोठ किबे, प्रश्न करबे, तब जैसन प्रश्न जवाब वैसना रही। अब एमा आक्रोश अउ शांति, एमा तो मामले नहीं। अब हमन अइसने रहिथन भाई, अइसने गोठियाथन। मोर सन ते जतका घाव मिले हे, कोनो मेर अइसे लगिस कि भैया हे मेर थोड़ा बना के बोलत हे? नहीं, बिल्कुल नहीं। तो बना के जीना नहीं आवे मोला। मैं जैसन हूँ, जौन हूँ, तुहर आगू में हूँ। मैं बार बार कहत हूँ, हमन संविधान के मानने वालन, बाबा साहब भीमराव अंबेडकर जी ला प्रणाम करत हूँ मैं कि ओकर से बड़े देवता हमार मन बर नहीं है, जेन हमन ला संवैधानिक अधिकार दे हे, शिक्षा के अधिकार दे हे, राइट टू एजुकेशन, वो तमाम, तमाम, तमाम जतका भी हमन ला आज ये मेरे पीएसओ में बैठ के गोठियावत हूँ, वो देन बाबा साहब भीमराव अंबेडकर के संविधान के है। त कैसे नहीं मानबे वो संविधान के देवता ल बनाने वाला ला? संविधान विरोधी ताकत मन ला ताकीद करना चाहत हूँ, संविधान खत्म करे के कोशिश मत करो, संविधान जलाए के कोशिश मत करो, पूरा देश तुमन ला जला दिही, जेन मन संविधान ला जलाहू। तो ऐसा आप क्या बोलते हैं कि लोगों को नेता कम और मिसाइल ज्यादा लगते हैं? आप जहां भी गिरते हैं धमाका हो जाता है। मुंबई में आप गिरे, मतलब जो भाषण आपने यहाँ दिया वो मिसाइल मुंबई में गिरी, भाऊ आकर के आपके बारे में कह रहे हैं, उस पे आपका अभी तक बयान नहीं आया। एकर बर एक लाइन में जवाब हे। हम जुन्ना पढ़े हन भाई, हाना हे, कुकुर भूंकय हजार, हाथी चलय बजार। बजार। कतको बोलइया मिलही, मैं त कहत हंव ना, जेन मन मोर से गोठियाना चाहत हे, बला ले तोर पीएस शो में। छत्तीसगढ़ भी तो देख ले कि कोन ह तर्क संगत गोठियावत हे, कोन संविधान के बात ल करत हे। अइसे मतलब कोनो भी बड़े शहर में रही तो कोई तुर्रम भोंगा चंद नहीं हो जाए। मोरो पुरखा मन देश के आजादी बर अपन सर्वस्व न्यौछावर करे हे, अउ एकमात्र शहीद वीर नारायण सिंह, शहीद आजम वीर नारायण सिंह जी, जेला अंग्रेजी हुकूमत ह दू बार सजा दे हे, ऐसा दूसरा आदमी नहीं मिला, दूसरा क्रांतिकारी नहीं होय ये पूरा देश में। पहली ओला जय स्तंभ चौक में फांसी में झुलाइस, ओकर बाद ओकर पार्थिव शरीर ला तोप से उड़ा दिस। अब वही बसना के नगर पंचायत के अध्यक्ष, ओकर मूर्ति टोर के कचरा गाड़ी में फेंक दिस, तात्कालिक अध्यक्ष, वर्तमान के विधायक बसना के। ये कृत्य से स्वतंत्रता संग्राम सेनानी के मूर्ति ला टोरे के अपराध के का सजा होना चाहिए? राष्ट्रद्रोह के मुकदमा कायम होना चाहिए, जेल के पाछू भेजे जाना चाहिए। लेकिन वाह, भारतीय जनता पार्टी ओला विधानसभा के टिकट देथे बतौर इनाम कि तैं स्वतंत्रता संग्राम सेनानी के अपमान करे हस, हम खुश हो गए हन, ए ले धर विधानसभा के टिकट, अउ जा कुकरा दारू बोकरा, छत्तीसगढ़िया मन कुकरा दारू बोकरा में बेचावत हे, अइसे मन के कहना हे, एकर मन के मानना हे। अब बहुत हद तक ये बात में सच्चाई हे। तेकर सेती ये मन आ करके कुछु भी करम कर ले, विधायक बन गए हे आज। कहाँ राष्ट्रद्रोह के मुकदमा कायम होना चाहिए, कहाँ हमर विधानसभा में बैठ के हमर प्रतिनिधित्व करत हे। वोट हम ही दे हन, बाहिर ले नहीं लाने वोट। कमी बहुत अकन हमरो भीतर में हे, ये बात ला मैं बहुत ईमानदारी पूर्वक स्वीकार करत हूँ। नहीं तो आप कैसे इसको बदलेंगे भैया? कारण बता रहा हूँ कि जब भी हम देखते हैं कि छत्तीसगढ़ में कोई मूल समस्या होती है, आप मामला ले लीजिए, नकटी का ले लीजिए, हॉस्पिटलों में हो रही ज्यादती का ले लीजिए, बहुत सारे ऐसे मामले होते हैं, तब छत्तीसगढ़िया क्रांति सेना उसमें सामने दिखेगी, विरोध प्रदर्शन करेगी। मतलब आदमी परेशान है तो क्रांति सेना को याद कर रहा है। वोट का टाइम आता है तो वोट नहीं देते। तो ये तो डबल मापदंड, कहीं ना कहीं जनता में ये चीज होना चाहिए ना कि हम अपने राइट टू वोट का सही उपयोग कर पा रहे हैं कि नहीं। क्या हम ये सब लालचों में बिक करके हमारे अधिकार को हम दाव पे लगा दे रहे हैं? तो इससे आप कैसे बदलेंगे भैया? राष्ट्रीय राजनीतिक दल मन, सन 50 में होइस संविधान लागू, राइट टू वोटिंग जोन हे, वोट के कीमत अतका साल गुजर जाए के बाद कतको प्रधानमंत्री निकल गे, कतको सरकार बदल गे, कतको पार्टी मन बन गे हे, तेकर बाद भी मत के वैल्यू का हे, ओकर मूल्य का हे, एला बता पाए हे? आज तक राष्ट्रीय राजनीतिक दल मन मत के जोन कीमत हे, तेला कतका बताए हे? दू टूसा कुकरा, दू टूसा बोकरा, एक चेपटी दारू, सरहा खलपटहा लुगरा, 50 रुपट्टी, डालडा चांदी के सांटी, डालडा चांदी के बिछिया, आधा पाव थर्ड क्लास मिठाई। लोकतंत्र के सबले बड़े देश, लोकतांत्रिक देश में आज वोट के कीमत सिर्फ अतके कन बता पाए राष्ट्रीय राजनीतिक दल के मन। ते आम आदमी ला एकर बर दोष नहीं दे सकच। का एजुकेट कर पाए? ऐसे तो 5 साल कुछ देखो, मतदाता मन के का कहना है, ये बात ला भी समझे के जरूरत है। जेन आम मतदाता तेकर का कहना है, 5 साल तो कुछ मिलबे नहीं करे, तो कम से कम एक कनी वो सांटी मिल जथे, भले डालडा चांदी के रहे, चाहे लुगरा मिल जथे, एकर बाद तो कुछ मिलना नहीं है। हमर बात ल तो कोनो सुनय नहीं। अउ देना तो है वोट, चाहे ये गड्ढा म गिर, चाहे तो वो गड्ढा म गिर, गिरना तो गड्ढेच में है। भाजपा अउ कांग्रेस आई, दोनों हवय सगे भाई। अब दोनों गड्ढा म गिरत हे, ओकर तीर विकल्प का हे? छत्तीसगढ़ के पास में विकल्प का हे? तो विकल्प दे के कोशिश छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हे, जोहार छत्तीसगढ़ पार्टी बना के। ठीक है, पिछले बार हमन चुनाव लड़े हन, मोला ये बात लगे हम कोई कुरेज नहीं कि ककरो जमानत नहीं बाँचिस, अउ तेकर बाद भी हम खुश हन कि हम स्टार्ट होए हन, 5000 वोट मिले, अब हमर गिनती 5001 से शुरू होही। तीसरा पोजीशन में हन हर जगह, हर जगह तीसरा पोजीशन में हन। तो एकर मतलब का है? अब छत्तीसगढ़ ला एक तीसरा विकल्प दिखे ल धर ले। अब देखबे 2028 में पूरा छत्तीसगढ़ तैयार बैठे हे छत्तीसगढ़ियावादी सरकार बनाए बर। मतलब कट्टरता, जो आप जिसे अपना लाइन समझते हैं, कट्टरतावादी आप हैं कि नहीं? बिल्कुल नहीं हूँ। अगर मैं कट्टर रहतेंव, मोर मारवाड़ी संगवारी, मोर सिंधी संगवारी, मोर बिहारी संगवारी, मोर मराठी संगवारी, मोर उड़िया संगवारी, जाके मोर संगवारी मन ला पूछना का? मतलब सब लोग आपके इर्द गिर्द घूमते हैं, साथ में दोस्ती वगैरह सब है, सब समाज से? अभी के? हाँ, हाँ, पहले से है। कॉलेज जमाना से पढ़त आवत हन, बल्कि मैं बता देत हूँ, जब भी मोर संगवारी मन मोर से मिलथे, त मोला चीयर अप करथे, एक बात ल कथे, माटी बर यदि कोनो लड़त भाई छत्तीसगढ़ में, तो एकमात्र एकलौता हमर संगवारी अमित बघेल लड़त हे, तय लड़त हस भाई। ये अलग बात है कि अमित बघेल नहीं लड़त हे, लड़त तो पूरा छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़िया समाज है, संग देवत अमित बघेल है। एक छत्तीसगढ़ महतारी के सबले छोटे बेटा के भूमिका में है अमित बघेल। अब मोर संगवारी मन मोला सपोर्ट करथे, इकोनॉमिकली सपोर्ट करथे, मॉरली सपोर्ट करथे, वो मोला तो कोई तकलीफ नहीं है। कल कोई तो, आजे कोई बतावत रहिस हे, नहीं, नहीं, कल के बात है, कल मिले आए रहिस कोई मोर से, तो बोले, "भैया, जेन मन राजनीति करत हे, तेन मन ला ही एकर से मतलब है, हमन ला कोई मतलब नहीं, कोनो मेर कोई गलत बात नहीं बोले है अमित बघेल जी है।" ये वही समाज के लइका मन कहत हे, जेन मन भाजपा अउ कांग्रेस से इन्फ्लुएंस्ड है या वो पार्टी में है, अउ अपन आका के आगू में अपन नंबर बढ़ाना है, तेकर सेती ये सब काम बुता में लगे हुए। छत्तीसगढ़िया मन में भी वही बात है, लेकिन अब जागत है छत्तीसगढ़, देखत है छत्तीसगढ़, उघरत है छत्तीसगढ़। अभी राजनीति के, जैसे कि मैंने बात कही कि जेल से आने के बाद संगठनात्मक चर्चा भी हुई होगी, लोग आना जाना कर रहे हैं। अब आप रायपुर में रह नहीं सकते, आपको सशर्त दुर्ग में रह रहे हैं आप, जिले से बाहर, तो संगठनात्मक शक्ति कितनी आप दे पा रहे हैं अभी? अभी तो सब मयारू बहिनी भाई मन के मिलन भेंट होवत हे। कल हो रहिस प्रादेशिक बैठक, ओमा सब ला निर्देश जारी करे गे हे कि संगठन ला मजबूत करो, अउ हमर सब जतका भाई बहिनी मन हे, सब ला जोड़ो, जुड़ो। सब बातचीत होइस, विस्तृत से चर्चा होइस हे। अभी हमर केंद्रीय समिति के बैठक ह बाँचे हे। केंद्रीय समिति के बैठक होही, समय नहीं मिल पावत हे, लेकिन बहुत जल्दी बैठक करके नीतिगत निर्णय लेकर के भुइयां में उतारे के काम करबो, काबर कि जेल के भीतर में पूरा पूरा प्लानिंग बन गए हे। पूरा पूरा। जेल के अंदर ही बना लिया आप प्लानिंग? त जिहाँ रहिबे तिहाँ काम। काम ल त कोनो रोक सके, छेक सके नहीं। हाँ। तो पूरा प्लानिंग जेल के भीतर में बैठे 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 रचना हो हे। अब ये रचना ला, रचना के विषय में लेकर के चर्चा होही हमर केंद्रीय समिति के समक्ष, कुछ वरिष्ठ जन मन के समक्ष, हमर जेन मन मार्गदर्शक हे, जेन मन हमर सपोर्टर हे, जेन मन हमला आशीर्वाद देथे, रद्दा देखाथे, तेकर मन के साथ में बैठ के अउ हमर केंद्रीय समिति बैठ के जेन जेन हमन सोचे हन, तेला जल्दी से जल्दी ओला भुइयां में उतारे के काम करबो। अउ आही 2028 में छत्तीसगढ़ियावादी सरकार। मैं बहुत उम्मीद में हूँ, मोला बहुत उम्मीद है छत्तीसगढ़ से। पूरी जगह उतारेंगे मैदान में? अब 90 से ज्यादा होती तो वहू में उतारतेन। जतका सीट, ततका प्रत्याशी। भैया, संगठन में जैसे आप अधरा लतका, जबर हरेली, ऐसे बहुत सारे आप ठेठ शब्द देने की कोशिश करते हैं, जैसे पुरखा के सुरता, तो ये सब चीज़ को आप ज़्यादा लोगों के बीच में, जैसे अभी बोलते हैं ना जेन जी, तो ये भी प्रभावित हो रहे हैं कि हमर भुइयां, इससे आप कितना कोरिलेट करते हैं छत्तीसगढ़ की जनता को? कोरिलेट करे के जरूरत नहीं है, तो उहें के शब्द हे गा। नहीं, ठीक है। हर लइका मोर बात ला सुनत हे, समझत हे। रिहाई के दिन तोर तबीयत खराब रहिस शायद। हाँ, हाँ, हाँ। रिहाई के दिन देखते कतका मतलब मया करथे मोला। मैं तो वीडियो में देखे हूँ। लागिच ना? हाँ। अउ ये जेन जी ह कहूँ मोर विरोध में रतिस, तो सबके घर में अपन अपन बूता हे, काम हे। न मैं विधायक हूँ, न सांसद हूँ, न मंत्री हूँ, न मुख्यमंत्री हूँ, मतलब कुछ नहीं दे सकूँ। मोर तीर एके ठन चीज हे, उमन जानथे, भैया तीर मया हे, त मया देथंव, त उहू मन मया पाथे, मोला मया देथे, अउ सब मया हे। मैं झारा नेवता देवत हंव, तहूँ ल देवत हंव रोहित भाई, तोर पूरा टीम ला, अउ संगे संग तोर ब्रॉडकास्ट के देखइया सब्बो भाई बहिनी मन ला, संपूर्ण छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ से बाहिर जेन भी छत्तीसगढ़ के रहने वाला हे, तेन सब बहिनी भाई मन ला झारा नेवता देवत हंव जबर हरेली रैली के। आहू, ए बार महामेला लगने वाला हे, जोरदार लगने वाला हे। 16 अगस्त 2026 दिन इतवार, 11 बजे भिलाई पावर हाउस में सकलाहू जुरियाहू, अउ उहाँ से सांस्कृतिक रैली निकलही, सांस्कृतिक यात्रा होही, अउ छत्तीसगढ़ के जतका भी सांस्कृतिक विधा हे, ओकर पूरा दर्शन मिलही। ठेठरी खुरमी के प्रसाद पाबो, खिचड़ी पाबो, दार भात साग पाबो, तिहार ला जोर से एक संघरा मनाबो। आवव, अपन संस्कृति, अपन भाषा, अपन लोगन मन के बीच में, अपन परिवार के संग में आघू आवव अउ संग के तिहार ला हंसी खुशी से मनाबो। अउ 10 किलोमीटर के यात्रा हे, हमेशा हर साल रहिथे। अउ वो 10 किलोमीटर के यात्रा में 3 किलोमीटर के लगातार चलने वाला बड़े मेला होथे, चलित मेला। तो ये चलित अउ पूरा प्रदेश के सबले बड़े कार्यक्रम जबर हरेली रैली भिलाई के हमर संगठन के सिग्नेचर प्रोग्राम हरे। तहूँ मन आहव, अउ अकेल्ला झन आहू, जेन मन आवत हव, बिल्कुल अकेल्ला मत आहव। बिल्कुल डौकी, लइका, परिवार सहित, दाई, ददा, भाई, बहिनी, सारा, सारी, ममा, मामी, भैया, भौजी, दाई, बबा, जेतका नता रिश्ता हे, मौसी, मौसा, फूफू, फूफा, जतका हे, सब झन ला झारा नेवता हे, सब झन पूरा परिवार सहित आहू अउ देखहू कि हमर पहिली तिहार, हमर पहिली परब हरेली, हमन प्रकृति पूजक समाज अन, अउ प्रकृति के पूजा करे खातिर, हमर प्रकृति शक्ति के पूजा करे खातिर संपूर्ण समाज ल मैं झारा झारा नेवता देवत हंव। तुंहर घर के अंगना पे पिवरा चाउर छींच के नेवता देवत हंव। झारा झारा नेवता हे, आहू भुलाहू झन। भैया, आप संगठनात्मक, जैसे मैं बदलाव की बात कर रहा था, कुछ एक चीज़ आप अगर बता सकें कि जो प्रादेशिक बैठक में हुई हो, जो मूल संदेश देने का कार्यकर्ताओं को, जिसको आप सेनानी कहते हैं, तो उन सेनानियों को कुछ संदेश दिया गया हो। संपूर्ण छत्तीसगढ़ के हमर सेनानी बहिनी भाई मन ला एक तो काली सब झन ला आह्वान करे हन, निवेदन करे हन, आज ये ब्रॉडकास्ट के माध्यम से जेन मन नहीं आ पाए, काबर कि जिला अध्यक्ष, जिला महामंत्री भर मन आए रहिन हे, बाकी जेन सेनानी मन हे, जेन मन खंड के पदाधिकारी हे, जिला के अउ भी अन्य दायित्व में हे, वो सब झन ला ब्रॉडकास्ट के माध्यम से मैं कहना चाहत हूँ कि तीन चीज में कंसंट्रेशन जरूरी हे। पहला, सदस्यता अभियान, मजबूती से सदस्यता अभियान तेजी से कराओ, संगठन विस्तार तेजी से कराओ, अउ तीसरा बहुत प्रमुख चीज, अदरा लतका अपन अपन जिला, अपन अपन खंड में करे बर जिला पदाधिकारी मन ला, प्रदेश के पदाधिकारी मन ला, केंद्रीय नेतृत्व ला, सबला बतावव कि कौन तारीख के कौन जगह में कतका लइका मन के अदरा लतका लेना हे। सब अदरा लतका दे बर पूरा प्रदेश कार्य समिति, हमर केंद्रीय पदाधिकारी मन, हमर मार्गदर्शक मन सब तैयार बैठे हे। जिहाँ लगथे कि अदरा लतका के आवश्यकता हे, हम अदरा लतका देबो, ताकि आने वाला 2028 के चुनई में ये दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल ला दिल्ली वापस भेज करके अपन सत्ता, अपन सरकार, अपन राज स्थापित करना हे छत्तीसगढ़ ला, तो ये सब बूता ल करे ल लगही। ये पार्ट टाइम काम नो हे, एला बहुत शिद्दत के साथ में हम जब तक नहीं करबो, काबर कि एमन बड़े बड़े जेन मन हे, तेकर मन से तोर लोकतांत्रिक युद्ध हे। अब ये लोकतंत्र के तिहार में ए बार तोर हिस्सा के भी मिठाई तोला मिलना चाहिए। ये मैं छत्तीसगढ़ के सबो भाई बहिनी मन से आह्वान करत हूँ। अमित बघेल को समर्थक तो निडर कहते हैं, लेकिन विरोधी उन्हें बेलगाम कहते हैं। अमित बघेल खुद को क्या मानते हैं? एक आम सामान्य छत्तीसगढ़ महतारी के सबले छोटे बेटा। मोर बहुत बड़ा भारी परिचय नहीं है। सबसे छोटे बेटा आंव मैं छत्तीसगढ़ महतारी के, अउ जेन सबले छोटे बेटा ला करना चाहिए महतारी बर, बस ओतके करे के कोशिश करत हंव। कतका कन कर पावत हन, कतका कन नहीं कर पावत हन, एकर प्रमाण पत्र मैं नहीं दे सकंव, लेकिन कोशिश जारी है। कोशिश करत हन कि एक दिन हमर दाई के चेहरा ला सुंदराना है अउ हमर दाई ला पूरा विश्व के पटल में नाम ला बगराना है। एक चीज मैं कहना चाहत हूँ, गौ माता के जेन स्थिति हे, जेन स्थिति, शिक्षक ह गुरु होथे, शिक्षक ला कर्मी बना दिए गिस अउ शिक्षा ला काम। विश्व गुरु बनाए के जुमलाबाजी बहुत सुनथन। जेन देश में गौ माता की ये दुर्गति, शिक्षक ला कर्मी अउ शिक्षा ला काम बना दिही, देश विश्व गुरु कभी बन ही नहीं सके। गुरु गोविंद दोऊ खड़े, काके लागू पाय, बलिहारी गुरु आपकी गोविंद दियो मिलाय। देवता तक कहि दीस कि मोर ले बड़े जगह गुरु जी के हे, ते गुरु जी ल कर्मी बना दी अउ शिक्षा ल काम। अरे गुरु तो देवता ए, शिक्षक ह गुरु ए, तेला कर्मी बनाए हे। शिक्षक ह गुरु ए। अउ हमन सिर्फ गुरु नहीं कहन, गुरु देवता किथन। तेला तें कर्मी। जेन दिन शिक्षक ला गुरु बनाही ये देश, अउ शिक्षा ला काम ला छोड़ के दान बनाही जेन दिन ये देश, वही दिन ये देश विश्व गुरु बन सकथे, अन्यथा सिवाय जुमलाबाजी के अउ कुछ नहीं हो सकता। भाभी भी शिक्षिका है? हाँ, हाँ, बिल्कुल। और घर परिवार में, जैसे कि आपने बताया। नहीं, शिक्षिका मतलब गुरु नहीं बने रहो, शिक्षा कर्मी है, अउ कर्मी है सिर्फ काम करही। गुरु बन के अपन गुरुत्व के पालन नहीं करे। जब शिक्षक काम हो गया, शिक्षक ला कर्मी बनाए, तो वो काम करत हे, दान कहाँ करत हे? गलती शिक्षक के नहीं है, गलती सरकार के है। अच्छा, कौन सा देश में अइसे जेन गुरु ला कर्मी बनाए? कर्मी, सफाई कर्मी, कर्मी होथे का गुरु ह? बहुत गंभीर बात कहत हूँ मैं। कर्मी मतलब कर्मचारी उनको बताया जा रहा है, शिक्षकों को कर्मचारी बता रहे हैं। कर्मचारी होगे शिक्षक? कब ले? ठीक बात है। अब काम कब ले होगे शिक्षा? आज जाके देख ना, नवीं कक्षा पास होए लइका अपन नाम ल लिख दिही त मान जाहूँ। अरे ज्यादा नहीं यार, दूज के पहाड़ा ल पूरा पढ़ दे। जेन ह पहाड़ा के शुरुआत होथे ना, तेने दू के पहाड़ा ल पूरा पढ़ दे। ये हे स्थिति। त तैं कर्मी बनाबे अउ काम तो जइसे सरकारी दफ्तर मन में होथे, वइसने होही हो। शिक्षक ला गुरु बना अउ शिक्षा ला दान बना, व्यापार झन बना, उद्योग झन बना, पैसा कमाए के जरिया झन बना। देश के भविष्य ला गढ़त हव, काय संस्कार देवत हव? पैसा से शिक्षा पाओ, ताकि वही शिक्षा ला लेकर के मानवता खतम हो जाए। शिक्षा भर देना है, संस्कार खतम। त काय बनावत हव? एटीएम? अपन लोग लइका ला? संस्कार विहीन शिक्षित व्यक्ति ना अपन दाई ददा के कभू सेवा कर सके, ना अपन संस्कृति के कभू सेवा कर सके, ना अपन माटी के कभू सेवा कर सके, ना सम्मान कर सके। तो ये जेन व्यवस्था है, तेला ठीक करे के जरूरत है। अगर जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार छत्तीसगढ़ बना दिही, ये सारा चीज ला ठीक करबो, एकदम ठीक करबो। मैं कुछ सवाल पूछूं, आप सवाल भी मेरा बोल देते हैं, जवाब भी खुद ही बोलते हैं, मेरे पेट पे लात क्यों मार रहे हो भैया? मतलब एक पैकेज है, अमित बघेल बोलने से एक पैकेज है। मैं यही पूछने वाला था कि अगर आपकी सरकार आती है, मूल व्यवस्था में क्या बदलाव करेगी शिक्षा में? तीन बहुत एकदम मौलिक बात हे। एकर बर न कोई आंदोलन, धरना, प्रदर्शन करे के कोई जरूरत नहीं पड़ना चाहिए। ये मौलिक चीज हे, नागरिक होए के हैसियत से ओकर संवैधानिक अधिकार हे, तेकर बर आंदोलन करे पड़थे। शिक्षक के कमी बर आंदोलन करके शिक्षक चाहत हे। हम शिक्षक ला गुरु बना करके जतका लइका हे अनुपात के हिसाब से जेन आंकड़ा बनथे, वो हिसाब से शिक्षक हर स्कूल में रही, गुणवत्ता युक्त शिक्षा के दान होही। बेरोजगार ला बीमारी नहीं मानना हे, असाध्य रोग नो हे। बहुत ठीक से ईमानदार प्रयास करे जाए तो बेरोजगारी शत प्रतिशत, मैं देश के बात तो नहीं करों, शत प्रतिशत छत्तीसगढ़ से बेरोजगारी सिरा जाही, अगर ईमानदार प्रयास हे तो। जो लड़ाई आप लड़ रहे हैं भैया, मेरा सवाल शिक्षिका का मैंने इसलिए पूछा था कि भाभी शिक्षिका है, मतलब घर परिवार में सब सभ्य लोग रह रहे हैं, सभ्य परिवार डरता भी है और आप काम निडरता का कर रहे हैं, तो वो नहीं रोकते कि आप बार बार जेल जा रहे हैं, हम घर कैसे चलाएंगे? सभ्यता के मतलब, शिक्षित के मतलब, संस्कार के मतलब डरपोकना नहीं होय। सबले बड़े बात, ये बात मोर पिताजी मोला सिखो के गे हे। जहाँ अपन अधिकार के बात आही, अगर गर्दन कटवाए लगही बेटा अपन अधिकार ला पाए बर, तो गर्दन कटवाना मंजूर हे, रोवत घर झन आबे। ये मोर पिताजी मोला सिखोए हे। अउ आज मोर घर में जाके देखो, वही आज जेनजी भी कर रहा है। करत ना? हाँ। कैसे हो गए? कहाँ ले मिल गए संस्कार? कैसे ये बात? मतलब, स्थिति देखो देश के। भगवान जी के हाथ में जब से सत्ता आहे, भगवान जी के राज में परीक्षा ला ठीक से निष्पक्ष परीक्षा करे बर जंतर मंतर में आंदोलन करे ल परत हे। अच्छा रोहित भाई, मोला एक चीज बता, एक घांव पेपर लीक, दू घांव पेपर लीक, तीन घांव पेपर लीक, पता है तोला के घांव पेपर लीक होए हे? 94, 98 बार हो गए लगभग। है ना? यही सरकार में। है ना? लगभग 100 बार। ये खून सब ला माफ। बार बार। वो बोलते हैं ना कि एक बार किए तो गलती, दूसरे बार किए तो अपराध, तीसरे बार किए तो अक्षम्य अपराध। तो ये सरकार काय करत हे तोरे परिभाषा में? अक्षम्य से भी अगर कोई ऊपर होगा, है ना? वो अपराध। तब वो अपराध के का सजा होना चाहिए? एमन ला तो सीधा सत्ता से बेदखल करके जेल के भीतर खुसेर देना चाहिए। धर्मेंद्र प्रधान के इस्तीफा जउन हे, बस ओतका मितिश्री हो गए। अगर 40 चोर हे, मतलब अली बाबा भी तो हे, तो अली बाबा चुप बैठी, वो मतलब साड़ी अउ रबड़ी खाही। एक झन ला शहीद कर दिए। पूरा देश कहाथे, मोर भारत देश के भविष्य के साथ खिलवाड़ करने वाला ला सत्ता से बेदखल करो। अब एला खुद ला इस्तीफा देना चाहिए। अब एकर मन के बेशर्मी बहुत, बहुत शानदार हे रोहित। एकर एक उदाहरण, हसदेव जंगल ला काठी तान के, 7 लाख पेड़ काठी तान के, अउ जुमला का, एक पेड़ माँ के नाम। माँ के नाम। हसदेव जंगल जेन ह नेचुरल हे, जेन प्राकृतिक रूप से जंगल हे, तेला काटबे। अउ नानकिन दसमत के पेड़ लगा के एक पेड़ नाम किबे, एक पेड़ माँ के नाम किबे। अउ जंगल ह काकर नाम? अरे पूरा जंगल ल माँ के नाम कर देना जी, एक ठन पेड़ ला काबर? त नहीं। अपन उद्योगपति मित्र ला, चाहे देश कोनो गर्त में जाए, ओला लाभ पहुंचाना है। अभी देश बहुत ठीक से देखत हे, उद्योगपति मन भी परेशान हे, ये अलग बात है कि कहि नहीं सकत हे, लेकिन मैं छत्तीसगढ़ के बारे में कहना चाहत हूँ, एमन भारत देश ला विश्व गुरु बनाए के बात कथे, पता नहीं एमन बना पाही कि नहीं बना पाही हमर भारत देश ला विश्व गुरु, लेकिन मोर संकल्प, मोर किरिया है, छत्तीसगढ़ ला भारत के गुरु बनाए के काम तो किए जा सकथे। अब वो काम ला करे बर मैं एड़ी चोटी एक करहूँ। अब एकर मन के जेन जुमलाबाजी हे, तेकर पर्दाफाश हो गे हे। जिहाँ नहीं पहुँचे, तिहाँ तक पहुँचाए के काम होही। आज सोशल मीडिया के जमाना में सब लइका के हाथ में एंड्रॉइड फोन हे, सब जागरूक हे। कोनो ला कुछ बोले बताए के जरूरत नहीं है। अब धीरे धीरे अपन संवैधानिक अधिकार ला, मौलिक अधिकार ला, वोट के ताकत ला अब जाने ल धर ले हैं। अब बहुत ज्यादा जरूरत नहीं है। आपने कभी ऐसा सोचा कि कोई ऐसा विवादित बयान, कोई ऐसा विवादित बयान जो जहन में आता हो कि शायद ये मुझे नहीं बोलना चाहिए था, ये नहीं बोलता तो ठीक रहता, ऐसा कभी? आज की बात नहीं, पहले कभी भी? मोर ध्यान में नहीं है कि ऐसे कभू मैं कुछ असंसदीय, असंवैधानिक बोले होहूँ, जेला मोला नहीं बोलना चाहिए। मोर वक्तव्य ह तेज जरूर रहिथे, लेकिन संसदीय भाषा के पूरा प्रयोग होथे। अउ जेन मन ला छत्तीसगढ़ी नहीं आवय, तेन मन ला लगथे कि मैं असंसदीय बोलत हूँ। मोला ऐसे ध्यान में नहीं है कि मोला ये बात नहीं कहना चाहिए, जेला मैं कहे हूँ। राजनीतिक रूप से आपकी पार्टी कितनी तैयार है? आप जैसे बोल रहे हैं, पूरे लोगों को आप उतारेंगे पूरी सीट में, कितनी तैयार है आपकी पार्टी, जोहार छत्तीसगढ़ पार्टी? तैयारी सतत जारी है, आजेच थोड़ी न हो जाही गा। हाँ। देखो भैया, धीरे बांधे, धीरे बांधे, एक तो संसाधन के कमी हमार तीर, जेन छत्तीसगढ़ महतारी के अचरा में आना, 2 आना, रुपया, अठन्नी, जउन भी है, 5 रुपया, 10 रुपया, 2 करोड़, छत्तीसगढ़ में 2 करोड़ मन 1-1 रुपया दिही त के पैसा होथे एक दिन में? 2 करोड़, 30 दिन में 60 करोड़, साल भर में 72 करोड़, 2 साल में 720 करोड़। 720 करोड़, अउ 2 साल में 1500 करोड़, 1450 करोड़। 1400 करोड़ में चुनाव जीते जा सकत का? कि अउ पैसा लागही? पूरा अमित बघेल का प्लान तैयार है। ये तो झलकी है, झांकी है। मैं काय के हूँ, 7.5 महीना, 8 महीना करे का हूँ? कांदी त नहीं लुवत रहे हूँ जाके, न उहाँ रोटी बेले ल जाऊँ। तो जेकर बर मैं ह मरत खपत हूँ, यदि वो बूता ल मैं भुला गए हूँ, तो मोला फेर जेल जाए के जौन भाव है, तेन खत्म है। वहाँ रोवत बैठे रहा, मोला जेल में भितरा दीस, मोर संग राजनीतिक षड्यंत्र कर दीस। षड्यंत्र करत पूरा छत्तीसगढ़ देखत जानत हे। मोला जेन बूता करना, तेला त मैं अपन हक के, अपन हिस्सा के बूता ल त करे हूँ, करे हूँ। तो मोर ख्याल से ऐसे लगथे कि अतका पैसा में तो चुनाव लड़े जा सकत हे, अउ जेन 1 रुपया दिही, तेन ह वोट घलो दिही गा, नहीं दिही? कांग्रेस बीजेपी को डरने की जरूरत है, जिस प्रकार का आप कैलकुलेशन कर रहे हैं ना कि भाई अगर एकत्रित हो जाए और इतना भी पैसे का अगर आधा पैसा भी आ जाए। अब वैसे भी हमन ला कुकरा, दारू, बोकरा, सांटी, बिछिया बांटना नहीं है। क्या बांटेंगे आप? हाँ, हमार खर्चा बहुत सीमित है, एकदम मैं बहुत स्पष्ट तौर से कहत हूँ। हाँ। हमन शराब मुक्त चुनाव, लालच मुक्त चुनाव छत्तीसगढ़ में चाहत हन। अउ जेन मन ह शराब बांट के वोट मांगही, तेन मन ह शराबबंदी करही। ले त बता, माने दोहरा बात नहीं होगे? हमको वोट दो, हम शराबबंदी करेंगे। और दे शराब रहे हैं। और दे शराब रहे हैं, त कैसे बंद करही? त मोर तो आग्रह, जेन बहिनी मन शराबबंदी के समर्थक में हो, जेन पार्टी मन शराब बांटत हे, लुगरा, पोलका, सांटी, बिछिया बांटत हे, कुकरा अउ बोकरा बांटत हे, समझ लो, इन शराबबंदी करने वाला नहीं है। और सर्वाधिक दंश भोगथे मोर बहिन मन, मोर बेटी मन। तो मैं एक चीज समझ रहा हूँ कि आप बताने नहीं वाले हैं कि आप क्या करेंगे उस पैसे से। बता देंगे तो उनको भी, अगलों को भी आइडिया मिल जाएगा क्या? सबो चीज ला उघरवाबे, त मुश्किल हो जाही रोहित। हाँ, हाँ। मोला मुश्किल नहीं होवय। हाँ। ये राष्ट्रीय राजनीतिक दल मन ला मुश्किल हो जाही। परिवेश बदल जाही, पैमाना बदल जाही। हाँ, तरीका बदल जाही। जेन ओकर मन के अधिकार, हमार छत्तीसगढ़ के जेन अधिकार हे, ओला मिलना चाहिए, बस अतकेच हे। अच्छा, हमला ओकर ले उपराहा कुछ नहीं चाहिए, एकदम नहीं चाहिए। जेन हमर संवैधानिक मूल अधिकार हे, हमला बस ओतके म क्लेम करना हे। ओकर से एक रत्ती आई पाई आना नहीं करना हे, नहीं चाहिए। जेन अधिकार प्रदत्त बाबा साहब भीमराव अम्बेडकर के संविधान हमन ला दे हे, बस ओतके चाहिए। एक सवाल ये है भैया कि अमूमन आप लड़ते हैं छत्तीसगढ़िया के अधिकार, हक अधिकार के लिए, लेकिन जब हम उनकी तरफ देखते हैं तो वो अभी भी उनके ऊपर शोषण होता रहता है। उस समय तो उन्होंने आपका उपयोग कर लिया, जैसा कि मैंने कहा, और राजनीति के समय में आपका सहयोग करेंगे कि नहीं करेंगे, वो भविष्य के गर्त में रखा हुआ है। अमित बघेल उनको और कौन से तरीकों से टारगेट करेंगे ताकि चुनाव में वो आपको भीड़ के बाद आपके वोट देते हुए नजर आए? नहीं, मोला कन्विंस नहीं करना हे कोनो ले। मुहीच ला वोट दे भी नहीं कहना हे मोला। तोर मर्जी, जेन ला वोट देना हे दे। अउ तेकर बाद भी जब जब ते विपत्ति में पड़बे, जब जब ते मुश्किल में पड़बे, तब तब ये संगठन तोर संग दिही, ये जान के कि ते कोन ला वोट दे हच, ये देखे बगैर ते कोन ला वोट दे हच, तेकर बाद भी तोर संग दिही। मोला नहीं करना हे कन्विंस, एकदम नहीं करना हे। तोर अंतरात्मा जेन दिन किही कि सही में एला देना चाहिए वोट, उही दिन देबे। अगर मैं अपन काम से तोला नहीं बता पाए, तो ये कमी ओकर नहीं, ये कमी मोर हे। मैं अपन कार्यविधि से, कार्यशैली से, मोर ईमानदारी से, मोर संगठन के ईमानदारी, मोर पार्टी के ईमानदारी से यदि मैं एक आम युवा मतदाता मन ला नहीं समझा पाए कि तुमन मोला वोट देहू, तो मोला बड़े बड़े भाषण दे के, बड़े बड़े सभा अउ रैली करे से कोई मतलब नहीं। काम के बदला चाहिए। तोला लगथे कि मोर काम में कमी, तेकर सेती नहीं देवत हच। मोला अभी अउ काम करना हे, मोला अउ काम करे के जरूरत हे। मैं दारू बांट के चुनाव नहीं लड़ना चाहूँ, ना मोर पार्टी चुनाव लड़ना चाहे, ना मोर संगठन एकर बर इजाजत दे। काबर कि शराबबंदी, मैं कहूँ नहीं शराबबंदी करना हे, लेकिन जेन दिन जोहार छत्तीसगढ़ पार्टी कही, महतारी बहिनी के आँखी ले ये नशा के नाम में आंसू नहीं आवे, ये बात के मैं आश्वस्त करत हूँ ये बात ल लेकर के। काबर कि अभी गारंटी शब्द कहि देते हैं तो फिर गड़बड़ा जाथे मामला। गारंटी ह एक झन बर मतलब पेटेंट हो गए हे। आपका एक बयान सुना था, मैं दोहरा देता हूँ। ना आप सरपंच हैं, ना आप विधायक हैं, ना आप सांसद हैं, ना आप मंत्री हैं, ना मुख्यमंत्री हैं। ये आपका भाषण। इतिहास आपको किस रूप में देखना चाहेगा, आंदोलनकारी के रूप में कि एक छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री के रूप में? छत्तीसगढ़ महतारी के सबसे छोटे बेटा के रूप में। एकर ले बड़े आइडेंटिटी, एकर ले ज्यादा आइडेंटिटी के जरूरत मोला नहीं हे। अउ इतिहास ला मोला सुरता करे के जरूरत हे का हे? अच्छा, का मैं कोई विशेष करत हूँ? मोर जिम्मेदारी हे, तेला मैं करत हूँ। अब इतिहास मोला सुरता काबर रखे? का जरूरत हे सुरता रखे के? हजारों हजार अमित बघेल आइस, मर गे, खप गे, करिस अउ निकल गे। कोई जरूरत नहीं इतिहास में मोला सुरता रखे जाए। अब काबर रखे जाना चाहिए? भैया, अगर आपके सामने में पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल जी को बिठा दें और एक तरफ मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी को बिठा दें, क्या बोलेंगे आप? एक बार तो मेरे पॉडकास्ट शो में आपने ऐसा कुछ बोला कि आज तक वो चल ही रहा है स्टेटमेंट, आपको याद होगा। कौन सा स्टेटमेंट? आप तो बड़े हैं, भूल जाते हैं बोल बोल के। मेरे को बुलवाएंगे, आप जेल जाओगे तो आपकी पार्टी चल जाएगी, आपका क्रांति सेना चल जाएगा, मेरा शो कैसे चलेगा? मैं आश्वस्त करत हूँ। हाँ। हमन गौंटिया हन। हाँ। 100 एकड़ के जोतनदार हन। हाँ। तोर घर में चाउर दार सब पहुंच जाही। हाँ। अउ साग भाजी बर घलो पहुंच जाही, तेल नून गुड़ बर पैसा भी पहुंच जाही। शो कैसे चलेगा? शो चलाए बर जेन लागही तेन करबो। हाँ। तोर बर चंदा मांगबो। हमरे भाई मन दिही चंदा। ते चिंता मत कर। अमित बघेल रण छोड़ के तो नहीं भागे। भले गर्दन कट जाए, लेकिन पीठ नहीं दिखावे। बस अतका ध्यान में रखना है भाई। जेला भाई मान ले, तो फिर वो भाई है, फिर ओकर बर किंतु परंतु बिल्कुल नहीं। मोला सुरता नहीं है, तेकर सेती पूछत हंव, मैं रिपीट नहीं कराना मेरे को एडवर्टाइजर्स की जरूरत नहीं है, मुझे मिल चुके हैं अमित बघेल जी, सब काम करा देंगे। फिर रिपीट करूंगा क्वेश्चन को कि आपके सामने अगर पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल को और सीएम विष्णुदेव साय को बिठा दिया जाए, दोनों को एक वर्ड में संबोधित करना है। दोनों झन मोर से बड़े, दोनों के पैलगी कर दूं। हाँ। बस। बस। ये संस्कार है हमार। राजनीतिक सिद्धांत के विरोध है, एकर मन के कार्यशैली के विरोध है, व्यक्ति को कोई विरोध नहीं है। विष्णुदेव साय जी हमर बड़े भैया है, सम्मान है, बिल्कुल पाँव परहूँ मैं, छोटे हूँ ओकर से उम्र में। भूपेश बघेल जी मोर बड़े है, ओकर पाँव परहूँ मैं। और ये संस्कार, यही मोर संस्कार है, मोर घर के, मोर परिवार के। मतलब आप स्पष्ट रूप से कुछ नहीं कहेंगे, एक वर्ड में अगर उनका नाम देना है तो दोनों को? पाँव परत हूँ गा। बस। बहुत चेंजेस दिख रहा है वापसी के बाद अमित बघेल के नेतृत्व में। कहि सकत हव मैं डर्रा गे हूँ कहिके। वो तो वक्त बताही। मोला कोनो डरवाना भी नहीं है। मैं कोई डाकू थोड़ी ना हूँ भाई, डकैत थोड़ी ना हूँ। काबर डरवाना कोनो ला? भाई, मैं अपन अधिकार के बात करत हूँ, वो तोर करेजा पीरा होवत है तो वो तोर समस्या है भाई। मैं तो अपन अधिकार, अपन लोगन मन के अधिकार बर सतत अतके कन ही बोलत रहूँ, एमे कोई कंसेशन नहीं होय। अब काय बोलहूँ ओमन ला, मोर ले बड़े हैं, मोर ले ज्यादा अनुभवी हैं, अउ ओमन ह का मजबूरी में करत हे, तेला वही मन जानही। काबर कि दोनों कांसड़ा दिल्ली दरबार में बंधाए हे, त ओमन ह तो नहीं कहि सके। कोनो ल त कहना है तो मैं कहिथंव, मोर कांसड़ा छत्तीसगढ़ महतारी के हाथ में बंधाए हे। अउ दाई के संग में कोनो अत्याचार करही, अगर मैं बेटा हूँ, स्वाभिमानी बेटा हूँ, तो मैं बर्दाश्त नहीं करूँ, ना मोर संगठन बर्दाश्त करे, ना मोर पार्टी बर्दाश्त करे। कोई ऐसी चीज होगी जिससे आप डरते होंगे? खुद से, खुद से। काबर कि देखो, जब दाई ल कोनो पीरा देथे ना, तो बेटा के आंख से खून के आंसू निकलथे। और जब खून के आंसू निकलथे, ओकर बाद फिर कुछ नहीं सूझे। जेन अपमान करे हे, तेकर वध होथे सीधा। भले ओकर बाद फांसी में झुला दिया जाए, दाई के साथ में नहीं। न दाई के साथ में राजनीति हो, न दाई के अपमान हो, न दाई के लइका मन के साथ में दुर्व्यवहार हो। पूरा विश्व में भारत देश ला माता के दर्जा है। हमन मातृ प्रधान देश हन। अउ वैसने पूरा भारत देश में एक ही प्रदेश है छत्तीसगढ़, जेला महतारी कहिथन, महतारी मानथन। अउ वो छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के अधिकार के साथ में गड़बड़ करही, ये महतारी के अपमान ये बर्दाश्त नहीं किया जा सकता। तो हो सकथे मोर हाथ से गुनाह हो जाए, ये बात से डर्राथंव। अउ बार बार मोर पुरखा देवता, बूढ़ा देव मन ला सुमरथंव कि हे देवता धामी हो, ये कृत्य मोर से मत होवय, बस अतके मोला आशीर्वाद दो। भैया, पिछले बार भी मैंने आपको कहा था कि संदेश दीजिए, इस बार भी मैं कहूँगा कि छत्तीसगढ़ियों को, पहले जो आपने युवाओं को तो संदेश दिया ही, सेनानी भाई बहनों को, लेकिन अगर छत्तीसगढ़ियों को, सभी छत्तीसगढ़िया लोगों को अगर आपको संदेश देना है आने वाले समय के लिए, चुनाव के लिए, तो आप क्या कहेंगे उन्हें? एके ठी संदेश है, अपन लोग लइका मन के भविष्य ला सुरक्षित रखना है, तो दलगत राजनीति से ऊपर उठ के, आज नकटी गांव के सम्मानपुर के घर टूटे है, काल तोर घर टूटे है। एक जात बन जाओ, छत्तीसगढ़िया जात बन जाओ, करी कस लाड़ू बंधा जाओ। करी कस लाड़ू बंधाहू त खाए म मिठाथे, अउ फेंक देबे ना, तो मुड़ फूट जथे। त एकजुट, जब करी ह एकजुट होथे, तब लाड़ू बनथे। अउ वो लाड़ू ल खाबे, त बड़ मिठाथे। खाए हच गा कभू? हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बहुत। तो वो करी के लाड़ू के आगू में सब लाड़ू फेल हे, लेकिन कोनो कहीं तोला कह दीस, फेंक के मार दे, मुड़ फूट जाही। एक दूसरा उदाहरण, मछेव बनव मछेव, भांवर मछेव बनव। मधुमक्खी, हिंदी भाषा में ओला मधुमक्खी कहे जाथे। मछेव बनव, एकजुट रहू, एक संगरा रहू, एक जात रहू, मीठ मंदरस पाहू। अउ कोनो तुंहर मंदरस ला हेरे के, कोहा में मारे के काम करही, तो पानी बुड़ जही, तभो चाब चाब के फूलो दव। ये भांवर मछेव के संस्कार हे, ओकर स्वभाव हे। अगर पानी में बुड़ गे हे तरिया भीतरी, वो मछेव ह तरिया भीतरी खुसर के चाब चाब के फूलो दिही। छत्तीसगढ़िया मन ला इसे बनना हे। मस्तुरिया जी के एक लाइन मोला हमेशा सुरता आथे। एक चीज बोलों, यही बर वेट करत रहे हों मैं, हाँ। काबर पिछला बार भी आप मन गाए रहे हो। सीधा में सीधा नहीं तो डोमी करी आंव रे, मैं छत्तीसगढ़ी आंव रे। मस्तुरिया जी के एक एक बात, ओकर अंदर के जोन भारतीयता हे, ओकर अंदर के जोन छत्तीसगढ़ियापन हे, ऐसा मने ईश्वर, मैं शब्द नहीं मस्तुरिया जी बर, कितना सुंदर लिखे हे, भारत देश ला लेकर के लिखे हे अउ हमर सांस्कृतिक विरासत ला लिखे हे। अउ ओकर मैं बड़ा प्रशंसक रहे हूँ, आज भी ओकर कलम के आगू में बहुत अकन कलम देखे हूँ, मोला, ये मोर व्यक्तिगत बात हे, मोला फीका लगथे। मोर भारत भुइयां धर्म धाम हे, मोर भारत भुइयां धर्म धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। एक अउ बड़ा सुंदर रचना हे। मोर धरती मैया जय होवय तोर, मोर धैया भुइयां जय होवय तोर। सूत उठ के बड़े बिहनिया तोरे पैया लागौं, सुरुज जोत मा करौं आरती, गंगा पाँव पखारौं। तोर मया म जग दुलरावौं, ओ मोर धरती मैया, हाय रे मोर धैया भुइयां जय होवय तोर। राजा परजा देवी देवता तोर कोरा म आइन, जैसन सेवा करिन तोर वो तैसन फल ला पाइन। तोर मया म जग दुलरावौं, ओ मोर धरती मैया जय होवय तोर, मोर धैया भुइयां जय होवय तोर। माटी बर जेकर मया हे, तेकर कलम ही ऐसे चल सकत हे। अउ माटी सब बंधन ला तोड़ देथे। प्रदेश के, देश के, विश्व के सारा बंधन ला तोड़ देथे, जे ए रचना में हे। तो ऐसे ऐसे महामनीषी ये माटी में पैदा होए हे, अउ मैं बहुत भागमानी हूँ कि मोर सही अबोध आदमी ये माटी में पैदा होए के मोला गौरव, माने मोर गौरव होथे, मोला फक्र होथे कि मैं छत्तीसगढ़ महतारी के कोरा में हूँ। अउ मैं भगवान से अगर पुनर्जन्म होवत होही, तो देवता धामी से मैं पैलगी करत हूँ, मैं जब भी आवंव दाई, तोर कोरा में आवंव, तोरे गोड़ में पाँव माथ नवावंव, तोरे हाथ गोड़ ला चपकावंव, तोर माथा ला सुंदरा लंव, टिकली फुंदरी पहिना दंव, तोर चूरी चाकी ला धो दंव, तोर गोड़ के पैरी ला मांज दंव, तोर अंगठी के बिछिया ला धो दंव। बस मोर अतके अंतस में लागत रहिथे कि मोर दाई छत्तीसगढ़ महतारी ए। अब ये छत्तीसगढ़ महतारी ला ककरो बुरा नजर मत पड़य, कोनो टेड़गा आँखी झन देखय। अगर कोनो टेड़गा आँखी से देखही, तो ओकर आँखी ल गोटारन बना के खेल दिया जाही। एक, जब हम आपके पास आ रहे थे, तो एक गांव है दुलना, दुलना के निवासियों ने कहा कि भैया, हम वहाँ पर खेती नहीं कर पा रहे हैं, और कारण जब हमको पता चला कि कोई 100-200 फीट गहरी खाई कर दी गई है गिट्टी खदान वाले, कम से कम वहाँ पे पाँच-छः लोग हैं, ऐसी सूचना मिली। तो जब हमने उनको कहा कि आज हम पॉडकास्ट के लिए जा रहे हैं, कल आएंगे, बोले, "कहाँ जा रहे हैं भैया?" हम बोले, "क्रांति सेना के अमित बघेल जी।" "अच्छा, उनके पास जा रहे हैं।" मतलब लोगों की जो मंशा है कि भैया एक आप मैसेज पहुँचाना, हालांकि बोलना चाहिए या नहीं बोलना चाहिए, लेकिन मैंने आपको, आज ही मेरे पास फ़ोन आया और आज ही मैं आपको बोल रहा हूँ। हर समस्या के निराकरण हमर ताकत के हिसाब से जरूर करबो कोशिश कि ओकर मन के समस्या के निराकरण हो। लेकिन ये संगठन के एक ठन संस्कार है छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। जोहार छत्तीसगढ़ पार्टी राजनीतिक दल है, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक संस्कार है। अगर बीमार परे हस तैं, त दवाई तोला खाए ल लगही। डॉक्टर हम बता देबो, इलाज हम बता देबो, डॉक्टर दवाई लिखही त वो दवाई लान के भी हम दे देबो, लेकिन खाए ल तोला परही। अउ ये संगठन ह ककरो मुंह में लाड़ू नहीं गोंजय, तैं सुते रह, तोर समस्या है, अउ जाके हम लौठी बजा करके तोर समस्या के निराकरण कर देन ना। तोला महसूस होना चाहिए तोर समस्या कतका जाड़ हे, अउ ये समस्या से निजात पाना है कि नहीं पाना है। निजात पाना है परमानेंट, त छत्तीसगढ़िया क्रांति सेना तीर आ जाओ। राजनीतिक रूप से जब सॉल्यूशन पाना है, तो बड़कन राजनीतिक दल बने हैं, ओकर मन तीर जाओ। सालों से पीड़ित है, कई राजनेताओं के पास गए हैं, ऐसा कहना है। आखिरी विकल्प बोले तो हमने कहा कि हम पीएस शो का भी पॉडकास्ट करने जा रहे हैं, तो उन्होंने कहा कि भैया उनके तक आप ज़रूर पहुंचाइएगा। नकटी गांव के बहिनी भाई मन की स्टेटमेंट सुने हो? हाँ, हाँ। ये भरोसा मोर बर बड़े पूंजी है। जीवन भर बर भी आदमी ह कमा ले ना, अउ कमा के अरबों रुपया कमाए के बाद भी भरोसा खरीदे नहीं जा सके। काय किहिन हे, आए के बाद कोनो कोनो लइका मन के मोबाइल में देखे हंव, लइका मन भी बताइन मोला, हमर संगठन के सेनानी पदाधिकारी बहिनी भाई मन बताइन, अगर अमित बघेल होतिस त नहीं कुछ होता। त नहीं टूटतिस। ये भरोसा छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद से छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन मोर ऊपर करत हें। अब क्या करेंगे जब टूट गया है, तो कुछ सॉल्यूशन करेंगे अमित बघेल? बहुत लोगों के जहन में ये सवाल घूम रहा है। सरकार बनावव तुम, अउ तुंहर सरकार में अपन बर बड़े बड़े बंगला बनावव तुम। पूरा सरकार तुंहर, तुंहरे सरकार, तुंहर हिस्सा के पैसा लव, अउ बड़े बड़े बंगला बनाव उहाँ, अउ जतका बड़ बंगला एमन विधायक अउ सांसद कॉलोनी बनाए बर कहाथे, ओतके बड़ बंगला जोहार छत्तीसगढ़ पार्टी तुंहर संग दे करके जतका घर फूटे हे, तेकर बंगला बना करके सम्मान पूर्वक उहें स्थापित करे जाही। अउ तुंहर रोजी रोजगार में भी तकलीफ हे, अउ गाय गरवा जेन हमर धन हे, पशुधन जेन हे, ओकर मन की व्यवस्था करना हे। काबर कि छत्तीसगढ़िया मन ला एक ठन पांचवा फ्लोर में खड़ा करके 11 झन के रहने वाला मन ला, 11 झन के सदस्य परिवार ला, त एक ठन छेरी कुरिया में नहीं रख सकस। अउ गाय गरवा ल चौथा फ्लोर, पांचवा फ्लोर में कैसे चढ़ाबे, पांचवा मंजिल में? त हमर परिवार तब पूरा होथे, जब हमर घर में कुकुर रहिथे, हमर घर में गाय रहिथे, गरवा रहिथे, बछवा रहिथे, बछिया रहिथे, बइला रहिथे, भैंसा रहिथे, तब हमर छत्तीसगढ़िया परिवार ह संपूर्ण होथे। त उहू मन हमर परिवार के हिस्सा हे। हमर विस्थापन करबे त ओकरो मन के तोला विस्थापन करे ल लगही। तो जोहार छत्तीसगढ़ पार्टी जानथे छत्तीसगढ़िया मन के रहन सहन के तरीका ला, तो वो जोन तरीका, वो संस्कृति हे, वो आधार में विस्थापन के जोन बात हे तेला करही, अउ सिर्फ वादा नहीं करे। जानत हव तुंहर मन के संग में खड़ा होकर के ये आंदोलन ला लड़े रहेन, त एक साल तक एकर मन के हाथ गोड़ फूले रहिस हे। हिम्मत नहीं पड़ी। अमित बघेल, डॉक्टर अजय यादव के जेल जाती होगे। छत्तीसगढ़ी में एक ठिन हाना हे, शीशा टूटती अउ बिलैया के झपटती। एमन भेजे मोला जेल एकरे बर हे, ताकि हसदेव के, ये सम्मानपुर के बेशकीमती जमीन ला अपन कोई व्यापारी मित्र मन ला कॉलोनी बनाए बर दिए जा सके, हस्तांतरित किए जा सके। चारागाह के भुइयां हे रोहित। एक बात तोर पॉडकास्ट के माध्यम से मैं बताना चाहत हूँ, चारागाह के भुइयां मतलब चरागन के भुइयां। चारागाह हिंदी शब्द हे, चरागन छत्तीसगढ़ी शब्द हे। चरागन भुइयां कइसे होथे? गांव भर के किसान अपन अपन छोटे छोटे हिस्सा से दान करे रहिथे, हमर पशुधन के विश्राम करे बर, पशुधन के चारा चरे बर, ओ हरे चरागन के भुइयां। अउ चरागन के भुइयां में हो सकत हे पटवारी रिकॉर्ड में हेर फेर कर दे होही, त मैं नहीं कह सकूँ। लेकिन अगर चरागन के भुइयां पटवारी रिकॉर्ड में दर्ज हे, त जेकर जेकर दान, जेन जेन दानदाता वो भुइयां के ओकर नाम भी ओमा लिखे होही, तो सरकार किस कोई व्यक्तिगत भुइयां ला सरकारी कैसे कर सकथे, तेला बताया जाए। अवैध कब्जा सम्मानपुर के बहिनी भाई मन नहीं करे, अवैध कब्जा सरकार करत हे। प्रदेश में, देश में कोनो मेर ऐसे सरकार खोजे हो, सोचे हो कि सरकार अवैध कब्जा करथे? सरकार के काम अवैध कब्जा हटाना हे। हमर छत्तीसगढ़ के सरकार ल देखो, अवैध कब्जा करे में माहिर हे। अउ कौन सा ऐसे बड़ा भारी सरकारी प्रोजेक्ट हे, तेमा घर ल रातों रात झिल्ली में सुतत हे, झिल्ली ल बांध के। सुशासन के सरकार, इतना बढ़िया सुशासन रही, त भैया तोर सुशासन ल अपन धर अउ निकल भैया, ते दिल्ली अपन बोरिया बिस्तरा समेट के। हमन छत्तीसगढ़िया मन अपन हिसाब से कर लेबो, जी लेबो। तुहर बुद्धि के जरूरत नहीं है, तुहर प्लानिंग के जरूरत नहीं है। हमर तीर जतका प्लानिंग है, जतका संसाधन है, हम छत्तीसगढ़िया मन ओतका कन में गुजर बसर कर लेबो। तुहर जरूरत नहीं है, ना कोनो राष्ट्रीय राजनीतिक दल के छत्तीसगढ़ में कोई जरूरत नहीं है। निकलव, ये चुप, अउ नहीं निकलहू मोहब्बत से तो छत्तीसगढ़ खड़े है, खेदारही, ये बात तय है। भैया, दूसरी बार हमारे पॉडकास्ट में आने के लिए, पीएस शो का मान बढ़ाने के लिए दिल से हार्दिक आभार है आपको। और लोगों को भी मैं यही कहूँगा कि जो लोग ये भ्रम में है कि क्रांति सेना मारवाड़ी के लिए नहीं है, जैन समाज के लिए नहीं है, सिंधी के लिए नहीं है, वो भ्रम को भी कुछ हद तक अमित बघेल ने आज दूर किया है कि उनके आसपास भी ऐसे कई दोस्त हैं। तो ये सारे परिवेश को देखते हुए अमित बघेल जी की राजनीति अब वापस यहाँ से शुरू होने जा रही है, जब वो जेल के वापस यात्रा करके आ चुके हैं। इसके साथ ही साथ जेन ज़ी के मुद्दे पर, नकटी के मुद्दे पर काफ़ी साफ उन्होंने बता दिया है, और छत्तीसगढ़ क्रांति सेना की सरकार अगर आती है तो क्या कुछ होगा, उस पर भी उन्होंने सब कुछ साफ कर दिया है। अगली बार किसे आप गेस्ट के रूप में देखना चाहते हैं पीएस शो में, ये ज़रूर कमेंट बॉक्स में कमेंट करके बताएं। बने रहिए मेरे साथ। Thank you. जय जोहार। बार बार छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सरकार कथच। हाँ। छत्तीसगढ़िया क्रांति सेना गैर राजनीतिक संगठन है, ये चुनाव नहीं लड़े। ये भाषा, संस्कृति, लोगन मन के संवैधानिक अधिकार, मौलिक अधिकार, जल जंगल जमीन के लड़ाई ठीक से करत रही। सरकार जोहार छत्तीसगढ़ पार्टी के बनाही छत्तीसगढ़िया मन, अउ यदि जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार भी डेरी जेवनी करही, तो ओकर गर्दन पकड़े के काम एकमात्र संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना वो करही। अउ जेन तेवर में आज भारतीय जनता पार्टी अउ कांग्रेस पार्टी ला लाइन में लाने के कोशिश करत हे, अतके तेवर अउ अतके कोशिश के साथ जोहार छत्तीसगढ़ पार्टी लाइन से बेलाइन हो तो लाइन में लाने के काम करही। कुछ हद तक मेरे को भी ले आए हैं भैया। सॉरी, मैं आपको छत्तीसगढ़िया क्रांति सेना नहीं, जोहार छत्तीसगढ़ पार्टी की सरकार आएगी, ऐसा इनका कहना है। सचिन तेंदुलकर, मैंने कहा ही था, कोई भी बॉल फेंकूंगा तो छक्का चौका पड़ेगा, मुझे मालूम ही था। और अब क्रांति सेना के भाई बहन कब ताली बजाएंगे, इसका भी मैं इंतजार कर रहा हूँ। जेन दिन जोहार छत्तीसगढ़ पार्टी के बूता भी डेरी जेवनी होही, तो गर्दन पकड़े के काम यदि कोनो करही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। जोरदार पॉडकास्ट, मजा आ गया भैया। एहू होइस कि नहीं? हाँ, काबर कर होए लगे? अउ मीडिया में ते कहूँ बदमाशी बेईमानी करबे, त तोला लागही। नहीं। अगर मैं चोर चोर कहत हूँ, ते नहीं करे, त तोला बुरा नहीं लगे। अब मैं चोर, मोला काबर बोले तो बोलबे तो फिर गड़बड़ है मोर तरफ ले। नहीं, चोर चोर मैं ये पाए के बोलत हूँ, तोर तीर पोंगा है, तोरे पोंगा में चिल्लाहूँ तो दुनिया चोर चोर चिल्लाही, एकर सेती बोलत हूँ। हाँ। तोर पोंगा है, तेकर सेती ते चोरहा हच, अइसे नहीं है रे भाई। ठीक बात। मोर सन लाग मत रोहित। हर की चीज के जवाब है, तो मैं दर्शन के विद्यार्थी हूँ, मैं बता देता हूँ। एक शब्द के हजार मायने निकाल दूँ अभी, यही मेरे बैठ के। घाम में अपन बैठ के पसीना चुचवाही। वो आप देखते नहीं हो भैया, कई पत्रकार लोग वो खेती के समय में ना वहाँ पे पानी में जा करके ठीक से गए नहीं रहेंगे यहाँ हाइट तक के, यहाँ तक। आज हम वहाँ देख रहे हैं निंदाई कैसे हो रहा है। अरे तो अंदर तो गए नहीं हो तो कैसे? मतलब वो वीडियो शूटिंग के लिए। हम लोग ठीक है, आप हमको कुछ भी बोलो। देख, मैं काहीं, अच्छा, मैं काहीं कहे हूँ गा? ए दे, नहीं, ए दे, अइसने होथे। मैं काहीं नहीं कहा हूँ, हेड भी नहीं, अब वो आपका डायलॉग याद आ रहा है। काहीच नहीं करे हो, तेमे प्रसन्न होथे वाला। वो